जय हो। सब ला ताली बजा के भजन करना हे, है ना? ओकर बाद कथा के आनंद लो। बोलो सीताराम भगवान की जय हो। देख भाई, भले धुरिया म बइठे हो, अइसे तो करो, हाथ ऊपर करो, बोलो बांके बिहारी लाल की जय हो। सबके बानी खुलना चाहिए अउ सबके हाथ ऊपर होना चाहिए भगवान के दरबार में। राधे राधे। श्याम से मिला दे। कतको झन अइसे करत हे, अइसे मत कर, अइसे कर। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। ताली बानी दोनों बोले। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। काबर आए? काबर आए? भगवान के दू घांव नाम नहीं भजबे, का मतलब? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। ताली बजे गलत हे। सत्संग में ताली कइसे बाजना चाहिए? तुमन कइसे बजा? अइसे। ये ह ताली बजाई नहीं हो। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। और सत्संग में उठा के ताली वही बजाते हैं जिनके दोनों। अबे नहीं, कार अइसे करत, अइसे कर। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली, दे ताली भैया, दे ताली। हाय, दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली, दे ताली, दीदी दे ताली, भैया दे ताली। नहीं ते ऊपर वाला दीही गारी, जय हो। नहीं ते ऊपर वाला दीही गारी। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, भैया, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दीदी, दे ताली। बोलो गोविंद गोपाल भगवान की। अइसे करे से का फायदा? अइसे करे से का फायदा? केवल हाथे उठाय ल कहि दे ल कुछु न, कोई फायदा हे तब उठवा। हैं? बइठे सोच बाय तेला अइसे कर, अइसे कर कहत हे। का फायदा हे? अइसे करे में का फायदा? महाभारत सीरियल देखे हो? दुष्ट दुशासन भरे दरबार में द्रौपदी के लुगरा ल खींचत रहा डोका। अउ द्रौपदी भौंरी सही किंजरत हे। अउ चिल्लाय, दौड़ घनश्याम, दौड़ प्रभु, मोर लाज बचा। अउ कइसे करे रहा हे? लुगरा ल चपके रहा हे। अउ किंजरत हे, नी आय। दौड़ कहाय, नी आय। लाज बचाय बर भगवान नी आय। बड़ देरी हो। त कब आइस? कब आइस? द्रौपदी अइसे करिस, तब आइस। अइसे करिस त नी आइस। तोर कर ताकत हे, चपक ले तोर लुगरा ल की। मोर का जरूरत? तब द्रौपदी अंत में एक पल्ला बचे रहे, ओकर तन में लपटाय एक पल्ला। अइसे कर दिस ते जान। अउ अइसे करिस ते जान। तुरते आइस। आइस नहीं हो। आइस नहीं हो। हाँ, नहीं कहा। दौड़ो घनश्याम मेरा चीर खींचा जाता। दौड़ो घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता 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 है। घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। करना हे तो अपन आप ला दीन मान, मुझ में कुछ नहीं, सब कुछ तेरा। भगवान के दया बरसे के चालू हो जाही। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ? भगवान के नाम बड़ा पावन हे अउ सुहावन हे। जेला भजथे ते फोकट नी होय, बिरथा नी जाय। राम कहे से का फायदा? राम कहे से, राम कहो आराम मिलेगा। करोड़पति बन जाबे नी कहंव, राम कहो आराम मिलेगा। राम का नाम मन को देता है आराम, इसीलिए जपना चाहिए। राम ला भजे ल तोला का मिलही? मन ला शांति मिलही। यदि कोई कहता है कि तुम मंडल बन जाओगे, ये हो जाओगे, वो हो जाओगे, फालतू है। राम को कहने से मन को शांति, और जिसका मन शांत है वही इंसान दुनिया में सुखी है, और जिनका मन अशांत है वही इंसान दुनिया में दुखी है। तो राम के चरण में आबे तो शांति मिलही, अउ मन शांत हे मतलब तोर जीवन सुखी हे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। एक ठन गांव बसे रहय, तुंहरे गांव सही एक ठन गांव। अब वो गांव में परंपरा चले आत रहय, परंपरा, सब गांव के अपन अपन परंपरा बनाए रथे। बोलचाल में कथे नहीं, हमर गांव के परंपरा हे, माने लागे। तो गांव में का परंपरा हे, जइसे धान कूटा, मिंजई कुटई होय, धान पान लुवाय तहन हर घर से एक सियान, हर घर से एक सियान बस्ती के मन बिदा करे। कहाँ जाय वो सियान मन? अजी तीरथ धाम, तीरथ धाम। हर घर से एक सियान मिंजई कुटई के बाद तीरथ धाम जाय। गांव के परंपरा बन गे रहय। अब तीरथ जाय के दिन आगे लकठाऊ, गांव के जवान मन घुसिया गे, बइठका कर दिन। सियान मन तीरथ जाय, जवान मन बइठका कर। सब डोकरा मन ला सकेलिन बइठका। का के बइठका हे रे? सब डोकरा मन सकलाय हे। का के बइठका? परंपरा बदला जाय। कते वाला ला? वो तुम्हर बस चढ़ई वाला ला। कनिहा टूटउर कमान हम, अउ बस चढ़थे डोकरा। त कइसे करहू? का सोचे हो? ए साल से नियम बना दो, डोकरा मन घर राखही, छोकरा हा तीरथ जाही। डोकरा घर राखही, छोकरा मन तीरथ धाम जाही। खुश होगे डोकरा मन, बढ़िया बात हे। बइठका म तय कर दिन, हमर जीते जी धरम के रद्दा धरत हो, हमला कोई इनकार नहीं, हम घर राखबो, हम लइका पाबो, तुम तीरथ धाम जाओ। जवनहा जोश, तुरते बइठका म बरार कर दिन, 500 बरार। अब बरार तय करिन, अब बरार तय होइस तब, अरे चंदा बरार के, चंदा बरार के, अरे मिनी बस किराए, मिनी बस। चंदा बरार कर, चंदा बरार कर, बस को किराए। सत्संग में आना रे भैया, हरि गुण गाना। सत्संग में आना रे भैया, हरि गुण गाना। सत्संग में आना रे, राम गुण गाना। जीवन बनाना रे भैया, जीवन बनाना रे। जय हो। सत्संग में आना रे भैया, राम गुण गाना। भोली बांके बिहारी लाल की। चंदा बरार करिन, बस ल किराया कर दिन, जे दिन तारीख दे रिहिन ते हिसाब से बस वाला खड़े कर दिस। अब आधा झन बस में चढ़त हे, आधा झन तैयारी करके आवत हे, आधा झन खड़े। चंदा बरार बर दू झन ल तय कर दे हे, पइसा ल तें झोंकबे। का करबे, कइनो चंदा होय, कन्हो बरार होय, उत्सव सिरा जथे तभो ले दू चार झन के पटेच नी रहा। फलाना बरारेच ल नी दे। आय? बस्ती के बात तक होय। त ये बस चढ़इया मन तको जवान मन कई झन नी पटाए, त पइसा झोंकइया गेट कर खड़े रहा, "ए भइया, तोर बरार नी पटे, पइसा दे।" तब ते बस 8-10 झन चढ़े बर बांचे रहे, बस फुल हो गे हे। ओतकी बेर एक झन सियनहिन आइस, सियनहिन, "ए बेटा, ए बाबू।" त गेट कर खड़े हे ते कथे, "काय काकी, काय?" "तोर कका ले जाथे ओ बेटा, तोर कका ले जाथे।" छोकरा मन कथे, "ते बइठका ल नी सुने हस का वो? केवल छोकरा नो डोकरा।" बइठका म तय होय, तीरथ धाम कोन जाही? छोकरा। अउ घर राखही डोकरा। नी लेगय। ओ सियनहिन कथे, "डोकरा मन जाय तभो मोर डोकरा ल नी लेगे गा। तुमन ले जाव बाबू, तुमन बरार करे हो, महूं दुहूं बरार।" नी बने नी लेते। "कतका बरार करे हो रे?" "500।" डोकरी कथे, "1000 दे। तुंहर 500 चंदा, मैं 1000 दूं, मोर डोकरा ल चढ़ा।" नी नेते, नी नेते। नी चढ़ात बने, नियम ल नी बना। वो बनाय हे ते नियम ल नी बिगाड़न, नी लेगन। तब तो डोकरी रेट ल बढ़ाय के चालू करिस। 500 के सेती 1000 किहिस, नी बइठारिन, "1500 दूं।" एक दू झन कथे, "चढ़ाबो का भइया, 1000 उपराहा दे।" "बिल्कुल नहीं।" नी बने, नी बइठारन। डोकरी किहिस, "2000 दूं, 2000, 500 बरार परे हे, वो एक झन के 2000 दे, 1500 उपराहा।" अब संख्या बढ़ गे, बइठारबो वाला मन के पांच छह झन कहत, "बइठार लेन भइया, कइसे होही? 1500 के चाहा पीबो, बइठार ले।" त वो नी बइठारन कहत ते का कहत? वो डोकरा कइसने डोकरा हे जानथस? संग धरत ते कइसने डोकरा हे? अरे जनम के अंधरा, जनम के अंधरा। अउ झप्पा मरत रहे, बस में चढ़हूं कहिके। अउ का सोचे हे वो अंधरा? देखे ला जाहूं। अंधरा ये देखे जाय बर मरत। भक्त और भगवान की जय हो। अंधरा रहय वो डोकरा हा जनमजात, अउ छोकरा मन के संग धरत हे। 2000 रुपया किहिस, 50% तैयार हे, लेकिन 50% तैयार नहीं। डोकरी कथे, 2500 दूंगा। अब 75% एती आगे, अंधरा दा। 25% नहीं कहा, मानते नहीं हे। ओकर सेती बस वाला तक असकटा गे। ले ना जी, बइठारहू त बइठारो, नहीं त फेर छोड़ो। डोकरी 2500 के बाद सीधा 4000, पूरा 100% हो गे। वो नहीं नहीं कहत हे, तिही कथे, आ बाबा, आ। 3500 उपराहा गा, 500 चंदा, 3500 उपराहा एक झन। अंधरा डोकरा लानिन, अउ पाछू सीट में बइठारिन, मेन वाला सीट ला नी देत। 500 दे हे ते बढ़िया वाला सीट, अउ हद्दी खंदक जगह 4000 वाला। पाछू सीट में बइठार दिन, बीच में अगल बगल ले जवनहा मन बइठिन, अउ अंधरा डोकरा ल चपक दिन। सब बइठ गे, बस चालू। अब बस चालू, त लंबा टूर जाना हे, कलेचुप जाही का? बइठइया तक चालू, बस चालू, बइठइया तक चालू। त तीरथ धाम जात हे, सबके चेत भगवान ऊपर रहना चाहिए नहीं। तीरथ धाम जात हे, जतका बइठे तेकर ध्यान भगवान ऊपर रहना चाहिए। काकरो चेत नहीं हे भगवान ऊपर। वो तो बस भर का चलत हे, ओकर टूट गे, ओकर फूट गे, ओकर बन गे, ओकर बिगड़ गे। मोला देखन नी भाय, मोला सुनन नी भाय, मोला उच्च। बस भर, काकरो चेत भगवान में नहीं हे, पूरा चारी चुगली भरे हे बस। पूरा बस में केवल एके झन भगवान ला भजत हे, एके झन। कोन? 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 अंधरा। एके झन उही ह भजत हे भगवान ला। आँख मुंदा हे, मन पुकारत हे, आवत हों तोला देखे ले का। कोन? अंधरा। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। बस पहुंच गे तीरथ धाम। अब तीरथ धाम में जइसे बस पहुंचिस, बस वाला रोकिस, कंडक्टर कथे, "वो रहा मंदिर।" कंडक्टर बतात हे बइठइया मन ला, "वो रहा मंदिर।" त मंदिर कते कर हे? डोंगरी ऊपर। बस खड़े होइस, मंदिर ला देखात हे, कते कर? डोंगरी ऊपर। सीढ़िया चढ़े लागी, मंदिर ला देखाइस, बस रुकिस, जतका बइठे हन ते सब उतर। सब मतलब सब। इक्को झन नी रुकत हे, जतका बइठे ते सब खलखल ले उतर। अउ सब सीढ़िया डाहन दउड़ा। डोकरा कथे, "महूं ल उतारो रे, हे बेटा, रे, हे बाबू।" वो तो सीट पूरा खाली गा। अंधरा कथे, "महूं ल उतारो रे, हे कंडक्टर।" त कंडक्टर तक उतर गे, ड्राइवर तक उतर गे। इक्के झन डोकरा अंधरा बस में चिल्लात, कोई च नहीं हे त कोन सुनही? चिल्ला चिल्ला थक गे। डोकरा रो रुवा डरिस गा, "महूं ल उतारो रे, महूं ल उतारो रे।" रही त तुकुन। भड़क गे अंधरा, अंधरा भड़क गे। पहिली चिल्लाइस, बाद में रोइस, तीसरा नंबर में बखाने चालू करिस। कस के बखानिस। कोन ला? संगवारी मन ला नी बखाने, मंदिर वाला ल बखानिस। जे मंदिर में बिराजे, काकर मंदिर हे डोंगरी ऊपर? तुलुलुलु वाला के। हैं? बस में बइठे बइठे अंधरा बखानत हे, मोर आँखी नी दिखे तेला दुनिया जानत हे, तोरो आँखी फूट गे? तेरे लिए 4000 दे के आया हूँ। हमर उतरइया नहीं हे, कोन उतारही मोला, कोन लेगही? यदि ते भगवान आ, त तोला आना पड़ही। हैं? तोर खातिर मैं आय हूँ। अउ ते मंदिर में बइठे बइठे देखत हस, तोला शरम नी लागे कि भगवान ल बखानिस, अउ भगवान ल बखानिस। वो बखाना भगवान तक पहुंच गे। गारी दिस, भगवान तक पहुंच गे। त का होइस? भगवान सुनिस त का होइस? अरे मूर्ति गायब हो गया, मंदिर के मूर्ति, मंदिर की मूर्ति गायब। पाँव परे ल गे रहंय, देखत रहंय, ते मन कथे, "मूर्ति कहाँ गिस भई?" मूर्ति गायब। जे पधारे रहिन ते मंदिर के मूर्ति, अउ मूर्ति गायब होय, अउ संहत कहाँ आ गे? मंदिर से गायब हुए गिरधारी, अरे बस में प्रकट हो। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रामा तोर प्रेम से बोलो राघवेंद्र सरकार की। भगवान बस में प्रकट हो गे। अंधरा ला आवाज दिस, "बबा, ए बबा।" अंधरा के आँखी नइ दिखे, अंधरा कथे, "कोन अस बेटा, कोन अस बाबू?" भगवान कहे लग गे, "कोनो तेला झन पूछ, तेरे को कहाँ जाना है?" किहिस भगवान। बस में प्रकट होय हे संहत, "तेरे को कहाँ जाना है?" अंधरा कथे, "मेरे को मंदिर जाना है।" भगवान कथे, "चल मोर हाथ ला धर, तोला मंदिर जाना है, हव, मोर हाथ ला धर।" त डोकरा का किहिस, "तोरो आँखी नइ दिखे?" डोकरा जवाब दिस भगवान ला, "तोरो आँखी नइ दिखे?" भगवान कथे, "कइसे आदमी हे, तोला मंदिर जाना हे नहीं?" अंधरा कथे, "हाँ।" "त मोर हाथ ला धर ना।" डोकरा फेर कहे, "तोरो आँखी नइ दिखे?" कइसे गोठियाथे डोकरा? "अरे तोला मंदिर जाना हे नहीं?" "हव" कथों, त नइ सुनस। "त मोर हाथ ला धर ना, मैं तोला उतारहूँ।" तीसरा घांव बखाने चालू करिस डोकरा, "जतका बेर ले आय हस, हाथ ला धर, हाथ ला धर, हाथ ला। तोर हाथ ह मोला दिखतिस, त मैं बस ले नइ उतर जातेंव?" अंधरा के कहना जायज हे नहीं। "कते कर हे तोर हाथ हा, तेला मैं का जानहूँ? आ ले हस, हाथ ला धर, हाथ ला धर। यदि ते उतारे बर आय हस, त ते मोर हाथ ला धर।" कतका सुंदर बात किहिस डोकरा अंधरा। "उतारने वाला आस, त ते मोर हाथ ला धर।" भगवान ओकर हाथ ला धरिस अउ उतारिस। रिखी राम पटेल, 20 रुपया प्रभु चरण सप्रेम भेंट। बोल दून की जीवन भक्ति की जय हो। भगवान कन्हैया असन नाटक वाला दुनिया में कोई नहीं। हाँ? बस ले हाथ ला धर के उतारिस अउ सीढ़िया कर लेग के छोड़ दिस। देखा, ओला बड़कन सीढ़िया चढ़ना हे ना, बस ले उतार दिस, सीढ़िया कर लेग के छोड़ दिस अउ गायब, भगवान गायब। त अंधरा ल उतारे हस, त रेंगात मंदिर तक लेगना चाहिए नहीं। बस ले उतार दिस, सीढ़िया कर लेग के छोड़ दिस, अउ भगवान गायब। फिर से मूर्ति प्रकट होगे मंदिर में। अउ जइसे मूर्ति प्रकट होइस, चमत्कार होगे। चमत्कार। कइसने चमत्कार? अंधरा ला दिखे के, अंधरा ला दिखे के, कइसे तुमन नी बताव? अंधरा ला दिखे के, आँखी नी दिखत हे, दिखे के, आँखी नी दिखत हे, दिखे के। कइसे चालू? अंधरा के आँखी नी दिखत हे, लेकिन दिखे के। तुमन कहो ना चालू, मैं बताहूँ। अंधरा के आँखी नी दिखत, लेकिन दिखे के चालू होगे। त कइसे चालू होगे? अरे जिस प्रकार अर्जुन भाई कुरुक्षेत्र में दर्शन करते हैं। जइसे अर्जुन ल कुरुक्षेत्र के मैदान में एक तरफ कौरव, एक तरफ पांडव, दूनों खड़े रहय, युद्ध होने वाला। त अर्जुन गांडीव ल मढ़ा दिस, कन्हैया, मैं नी मरों। कोनो मोर कका हे, कोनो बड़े बबा हे, कोनो बबा हे, कोनो भाई हे, नी मरों। अपनों को मारकर राज मिलना अच्छी बात, मोला नहीं चाहिए। भगवान कृष्ण कथे, ते उठायो टीप न, तोला कोन सोचेल का? ओमन ला जियत हे कथस। कृष्ण भगवान अर्जुन ला समझाइस कुरुक्षेत्र में, सामने जो खड़ा है वो जिंदा है समझ रहे हो? अरे वो सब के सब मर गए हैं, लखन सिया रामचंद्र की जय। और मरे हुए को और मारने में कोई दोष? मुर्दा ल मारबे ते में तोला कइसे मर्डर के जेल हो जाय। वो मर गए। वो कइसे गोठियाथस कन्हैया? सब कोई जियत हे। कहे अर्जुन, जिस दिन उनका कर्म बिगड़ गया, उसी दिन उनकी मौत हो गई। उसे मारने में तुमको कोई दोष? तब बोल नहीं, मैं नी मारों, जा। धनुष ला धर के रेंगे ला धर। ते हा कइसे दिन नर दिन नर कर आग भागथस रे? मैं नी मारों। तब भगवान कृष्ण ज्ञान देवत विराट रूप प्रकट करिस, विराट स्वरूप। अर्जुन मेरा दर्शन कर। देखिस चकचकासी लागे अर्जुन। कुछ समझ नहीं आवत हे मोला, चकचक चकचक लागे। भगवान कन्हैया कथे, आँखी ल मुंद दे, आँखी ला मुंद दे। अउ आँखी ल मुंदिस, मन के आँख खुल गे। अर्जुन दर्शन करे के चालू कर दिस। बोलो बजरंग बली की जय हो। बस उही प्रकार अंधरा के मन के आँखी खोल दिस भगवान। ए आँखी मुंदा हे, अंधरा डोकरा दौड़ा सीढ़िया चढ़त। अंधरा दौड़ा सीढ़िया। त ओकर संग बस में गे हे ते मन आराम से चढ़त रहा। अंधरा ओकर ले अगुवा। छोकरा मन कथे, कइसे डोकरा दौड़थे भैया? अंधरा दौड़ा सीढ़िया चढ़त। त उही तेकर चमत्कार हे। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्। वो चाहे तो सब कुछ कर दे, एक सीप के अंदर पूरा सागर को भर दे। अतका ओकर कर पावर हे। ओकरे सेती तो भगवान हे। हैं? ओकरे सेती पाँव परत हे। फोकट में नरियर चढ़ाता, नी चढ़ाय। आज के पूजा करइया बड़ ढंग के, बोलो बजरंग बली की जय हो। 15 रुपया के नरियर चढ़ाई, पाँच ठन ओकर कर आवेदन लगाई। हैं? मोर एदे काम हो जाय, नरियर चढ़ाते करते ती, एदे काम हो जाय, अगरबत्ती ते करते ती, एदे काम हो जाय, गुलाल लगाय ते करते ती, एदे काम हो जाय, तोर माला पहिरा। तेकर सेती, तेकर सेती त चढ़ाथे। हैं? बिना मांग के चल तो बता कोन चढ़ाथे? कहीं न कहीं मांगही। तब चढ़ाही भगवान। सौदाबाजी जादा हे, पाँव परई कम हे। हाँ, श्रीमान सुखदेव राम साहू, श्रीमती इंदिराबाई साहू, बिमल लाल साहू, काशीराम साहू, गुंजा साहू, नर्मदा बाई साहू, 100 रुपया प्रभु चरण में सप्रेम भेंट। बोल दो इनकी जीवन भक्ति की जय हो। विक्की पटेल की ओर से 20 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम भेंट। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। काशीराम 20 रुपया, हीरा सिंह ध्रुव 20 रुपया सप्रेम भेंट किए हैं। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय। जय हो। जय हो भाई तोर जय हो। शंकर भगवान। मन के भाव भर अच्छा होना चाहिए। कोई चढ़ावा नहीं चढ़ावे तभो ले भगवान खुश हे। बोलो बजरंग बली की जय हो। परमात्मा के चरण में यदि गे हस, भगवान के दरबार में गे हस, त मन ह उबना नहीं चाहिए। बोलो दुर्गा मैया की जय हो। असकटा भर झन, धर्म काम में असकटाए मतलब फल नहीं मिले। बोलो बजरंग बली की जय हो। खोजना बंद कर अउ मानना चालू कर। खोजही भगवान ला ते भुगतही, भगवान ला खोजही ते ह भुगत जही, नी पाय, अउ मानही ते ह पा जही। मानना चालू कर, अब कते कर, जे कर बइठे ते कर। हुच करे भगवान। बोलो बजरंग बली की जय हो। सबरी असकटाइस का? सबरी असकटाइस वो? असकटाइस वो? असकटाइस नहीं, त का करी? रद्दा जोहत रही। जवानी के झाड़ू मारत, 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 मारत डोकरी हो गई, लेकिन नहीं असकटाइस। हमन चार दिन में असकटा जथन। हमर मन के कइसे? उद्दी शटर खोलो, सब बेचा जाए। अइसे कइसे होही भाई? उद्दी पूजा करबे, उद्दे फल कइसे मिलही? धीर में खीर, धीरज राख, ओकर दया बरसही, खाली नी जाए। ते पूजा पाठ करे हस, ते ओकर प्रणाम करे हस, ते खाली नी जाए। तोल फल दिही, लेकिन हमन ताते खांव पहुना जांव, उद्दे होना। कतको झन उसने देखे ल मिलथे दुनिया में। ओ, 2 महीना बड़े बड़े चंदन चोवा पिंवरा पिंवरा सब। उहाँ तहन चंदन वंदन सब ल मेटा के एनिकेट में गरी खेलत हे। कइसे होगे जी? कुछ नहीं होय भैया, सब करके देख देने, पौधा सब फालतू हे। तब कइसे करथे? मछरी खाथों अब का। बोलो दुर्गा मैया की जय हो। अरे धीरज राख, असकटा मत केहेंव ना। सबरी नी असकटाइस, तेकर सेती सबरी नी खोजे हे भगवान ला। भगवान ला सबरी नी खोजे हे, भगवान हा सबरी ल खोजे। भगवान हा सबरी ल खोजे। सबरी रोज बाहरे हो। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही। फुटहा करम ल मोर जगाही। मोर घर राम जरूर आही। मोर घर राम जरूर आही। फुटहा करम ल मोर जगाही। मोर घर राम जरूर आही। अंधरा चढ़िस, डंडा सरन प्रणाम, अउ प्रणाम करके उठिस, त आँखी वाला बर मूर्ति हे, अउ अंधरा बर संहर। दर्शन करिस, प्रणाम करिस, प्रसाद भगवान के हाथ से लिस। बोलो दुर्गा मैया की जय। अउ आगे, अउ जेकर बस में चढ़े रहिस, तेकर चढ़ के बइठ गे, कोई ल चढ़ाए नइ लागिस। बाद में आँखी वाला मन पाँव पलोठी प्रसाद खा कहिन, बस में चढ़िन तहान बड़ गोठियाइन, मजा आगे, मजा आगे। अंधरा कथे, काला देख डारे, मजा आगे। काय देख डारे? आँखी वाला काला देखथे? कहाँचो घूमे ल जाए, चमक दमक, डेकोरेशन, फैशन। ये आँखी टकरहा हे, अच्छा अच्छा चकमक चकमक नहानी, उद्दे उद्दे देखत रहे, बढ़िया दिखत। दर्शन परसन कम हे, पिकनिक वाला आइटम जादा हे। हमर तहन घटा रानी जतमई तहन, ते जाके देखना। हाँ। पाँव परे कम हे, वो तो पिकनिक बर गे। खाली पतरी चढ़ई अउ डिस्पोजल भरई के मारे ठिकाना नहीं। बोलो दुर्गा मैया की जय हो। अंधा कहे, बेटा, मैंने भगवान का दर्शन किया। आँखी वाला मन कथे, अतका झन आँखी वाला भगवान ला नहीं देखे न, ते अंधरा तो भगवान ला देख डारे। जादा मत गोठिया, केचक देबो डोकरा की। हैं? आसो बाई साहू, 10 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम भेंट। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। अंधा भगवान ला बलाइस, कहे, प्रभु, इसको पता नहीं है, ये लोग मान नहीं रहे हैं, मैंने आपका दर्शन किया है। संहत भगवान प्रगट हो गए। अंधरा के इशारा में नाचत हे अब। कौन है वो? बंसी वाला। प्रगट बस में। डोकरा कथे, देखो रे, वो दाई मैं बलाएंव, देखो। कथे कर, दरवाजा कर देखना रे। आँखी वाला छोकरा मन देखे, ओ, वो तो कंडक्टर ही डोकरा का है। भगवान ला निवेदन करिस अंधरा, एमन भले नहीं जाने तोर पूजन नियम धियम, लेकिन तोर दरबार में पहुंचे हैं, दया करके हमन ला देखौल दे दे प्रभु। त भगवान माया के पर्दा हटा दिस, संहत दर्शन देथे। जब भगवान के सब दर्शन करिन, तब तो दौड़िन सीट ले उठ के, पाँव परबो कि गेट दा। भगवान कथे, "ए, रुक, मोर पाँव झन पर।" त अंधरा के पाँव पर। जतका आँखी वाला छोकरा अंधरा कर गिन अउ पाँव परिन, तोर प्रसादे हम दर्शन करेन बाबा। पउर साल अउ आबे बाबा। डोकरा कथे, मसान गड्ढा बलात हे बाबू। तो बताए के मतलब, मन सच्चा हे, अच्छा हे, जेकर खड़े हस, जेकर बइठे, तिही कर भगवान हे। अउ भगवान केवल भाव के भूखे हे। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ? भाव से ही भगवान बनथे अउ भाव से ही ओकर पूजा करे जाथे। भगवान के कोई ना आकार हे, न कोई ओकर रूप हे। बोलो बजरंग बली की जय हो। रिखी राम पटेल, संतोषी पटेल, मोनू पटेल, पिंटू पटेल, तारनी पटेल की ओर से 60 रुपया भगवान के चरण कमल श्रद्धा सुमन भाव अर्पण। बोल दे उनकी जीवन भक्ति की। जय हो। तो ताली बजा के सबको एक बार भजन करो, तहन आज के कथा शुरू करेंगे। भगवान शिव के परम भक्त कमल नारायण के कथा आप मन ल सुनाई जाही। बोलो शंकर भगवान की जय हो। ताली बजा के भजन करो। सीताराम सीताराम गाइए गाइए। नी गही ना, त दंदोरही मैं कहात हंव। जेकरा नी गाय नी, ती करा दंदोरे के चालू होथे। कइसने वाला दंदोरथे बताओ? आ ले हस, बइठे हस, ना जाय नी कहत, ना हालत नहीं हस, डोलत नहीं हस, बोलत नहीं हस। आ एक बेर अइसे रे, उहाँ ले कई कनक के बाद अइसे होही। अब कहींच नी कहत हे वो, तब धीरे धीरे कइसे होही? अउ एक झन ला दंदोरिस, ते अगल बगल ला पेरही हो। अब्बड़ अकन संगवारी बनही तहन ओकर। अउ चालू, एक पतरी रैनी भैनी। बोलो शंकर भगवान की। अउ जे एक घांव लठरिस, तेला हुम जग दे डारो नी माने। जेला एक घांव सूतक लग गे, तेला लग गे। वो सीधा आखिरी गाना म जाही हो। अइसे कर लिहे। आखिरी गाना म टेकही। कते वाला में? गौरी सुतय मोर गौरी। के बोले, तहन आनंद ही कथा में। सीताराम सीताराम गाइए गाइए। रोज के नहाथन नी, रोज के नहाथो नी, नहाथो नी वो, काबर नहाथो? एक दिन नी नहाबे त अपने शरीर अपने ला बस्साथे। त तन ला नहाए बर, तन ला नहाए बर अरन बरन के साबुन लेथन नी। एक ठन घर छह प्रकार के चुपरथे। एक ठन साबुन ला सब कोई नी चुपरे। सियनहा दुकान जाथे त नोनी कहाथे, नोनी, पापा, पापा। काय बेटी? डब साबुन, डब। नोनी डब लिखाथे। छोकरा सुन पारिस, पापा। काय रे? सिंथाल। छोकरा सिंथाल कहाथे। एक ठन घर हे ना, डोकरा लिखाथे का करी। छोकरी डब, छोकरा सिंथाल। सियनहिन सुन पारिस दुकान जात। ए बाबू, मोरो साबुन सिराती आगे। त ते का चुपरथस? लक्स कहाथे। सियनहिन ह लक्स चुपरथे। एके ठन घर हे, डोकरा के जी बिट्टा गे। काला काला चुपरत रहिथो रे? छोकरा कथे, ते का चुपरथस गा? ते का चुपरथस? डोकरा कथे, लाइफबॉय सदाबहार। बोलो शंकर भगवान की जय हो। अब ये जतका साबुन उतरे हे, का काम करथे? तन ला धोए के। लेकिन तन के भीतरी में का हे? मन। त मन ला धोबे त तो, तन ला त रोज धोथस, तन ला महकावथस। ई सत्संग में मन ला महका ले। ते कामे महकही? भगवान के भजन में साफ हो जाही, मंजा जाही। सीताराम सीताराम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। तुलसी के राम राम गाइए गाइए। राम राम गाइए गाइए। तुलसी के राम राम गाइए गाइए। तुलसी के राम राम गाइए गाइए। मीरा के श्याम श्याम गाइए। मीरा के श्याम श्याम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। बीच में डाल। बोलिए भक्त वत्सल भगवान की। हाँ, वो चुटकीला। परमात्मा की लीला देखो, उज्जैन शहर, उज्जैन शहर महाकाल के नगरी हे। बोलो विश्वनाथ भोले बाबा की जय हो। अब महाकाल के नगरी उज्जैनी में विक्रमादित्य जी राज करे, राजा विक्रमादित्य राज करत रहे। बोलो शंकर भगवान की जय हो। प्रजापालक, धर्म रक्षक, धर्म और कर्म ल मानने वाला, जानने वाला। लेकिन ते भक्ति डहन अउ जाबे नहीं, अच्छा कर्म करे ल अउ जाबे नहीं, त थोड़ा दुख अउ बढ़ही। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान परछो लेथे। सत्य के मार्ग में ते चल के देख न, तोर दुख के सीमा अउ थोड़ा बढ़ा दिही भगवान। काबर? परीक्षा लेथे। अउ जे ओमे डगमगा गे, तहान ओ भटक जथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सत्य के मार्ग हा तलवार के धार बरोबर हे। धर्म रक्षक, प्रजापालक राजा, राज करत समय बिताथे, धन के भंडार हे, लेकिन अरे कोई संतान, कोई संतान राजा का नहीं भाई। कोई संतान, कोई संतान। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। विक्रमादित्य के कोई संतान नहीं हे। अउ जब बाल बच्चा नहीं हे, त ते करोड़ों के संपत्ति रहय, कोई काम के नहीं। अरे घर के खवैयाच नहीं हे, दिया के बरैयाच नहीं हे, त कइसे करबे? ते कोठी ल झांकत रहिबे दिन भर। दुन पइसा ल गिनत रहिबे अब का। कनो डाहर ले कमा धमा के आबे, घर में बाल बच्चा खेलत रथे, ओला एक नजर देखबे त मन ह हरिक लागथे। कोई आल औलाद नहीं, दरबार में रहय त पब्लिक में, प्रजा में मन बहले रहय, अउ घर में आय त सुन्ना लागे। रानी तको रोय, रानी रोय, राजा कइसे, त राजा औलाद के खातिर एक ले दू बिहाव करिस। बोलो बजरंग बली की जय हो। दो झन रानी आगे राजा विक्रमादित्य के, दो रानी। तभो ले बाल बच्चा नी अइस, नी अइस। काबर? निरंजन के बेटा वेद प्रकाश लक्ष्मीकांत, 10 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम भेंट। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। कुमारी डामेश्वरी चंद्रहास लोकेश की ओर से 51 रुपया भगवान के चरण कमल श्रद्धा सुमन भाव अर्पण। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय। जय हो। विक्रमादित्य राजा दो रानी लानिस, लेकिन बाल बच्चा नहीं आइस। बहुत दिन हो गे राज करत करत करत। त गांव के प्रजा सोचे, गांव की जनता सोचे, अइसन धर्मात्मा राजा, प्रजा पालक, एकर बाद का होही? एकर बाद का होही? हमर देख रेख कोन करही? त गांव के मन, सियान मन पूरा बइठका सहिन सकलाइन, पूरा बस्ती के मन, अउ विचार करिन का किया जाए, राजा के कोई संतान होते नहीं है, दू ठन बिहाव कर डारिस। त पांच प्रमुख सियान चुनिन अउ गांव में बइठका में तय करिन, कहे, "बबा हो, का बात हे, आज बइठका में तय करत हन, एक बार राजा ला शादी बर मनाओ।" बोलो दुर्गा मैया की जय हो। एक शादी अउ करे बर मनाओ। हो सकथे ये दूनों रानी के नसीब में बाल बच्चा नी रिहिस होही। कतको झन के नसीब में विधाता बाल बच्चा नी लिखे, त बाल बच्चा अपन बनाए के नो होय। त लेकिन काय करबे, दुनिया वाला समझे तब, जेकर बाल बच्चा नी हे तेला ताना मारथे, ताना मारथे नी। महतारी मन अइसे नाकी नात गोठियाथे दू चार झन। अब्बड़ दिन हो गे, एक झन। ओला ताना मारत। ताना मत मार। भगवान ओकर नसीब में नी लिखे, तेकर ओमे काय गलती? बोलो दुर्गा मैया की जय। बड़ा दुख से जीवन बीतत हे। रानी ला सुने ल मिले, पुन्नी साहू की ओर से 10 रुपया सप्रेम भेंट। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय। जय हो। त दू रानी लानिस, लेकिन बाल बच्चा नी होइस। गांव के मन, सियान मन बइठका में तय कर दिन, प्रजा खातिर एक ठन शादी अउ करवाबो। कइसे नी हे? अब बिहान दिन दरबार लगिस, पब्लिक मन पांच झन ल चुने हे, डोकरा मन, डोकरा मन खड़े हो गे, "महाराज की जय हो।" विक्रमादित्य राजा कथे, "का बात हे, का बात?" "हमर खातिर एक शादी अउ करके दे।" अउ राजा मना कर दिस, "कदापि नहीं। एक ले दू बिहाव करे, नोनी बाबू नहीं हे, का करहूं? मोरे नसीब में नहीं हे, मैं शादी करे के लाइन लगाए रहूं, मैं नहीं करंव बिहाव।" पब्लिक बागी हो गे, प्रजा चिल्लाए लग गे, वो पूरा प्रजा के मीटिंग हो गे रहा। "राजा साहब, हाय, हाय, राजा साहब।" मांग पूरा नहीं होय तहन जाथे नहीं, हड़ताल, हाँ। पूरा पब्लिक चिल्ला दरबार, "राजा साहब, हाय, हाय, हमारी मांगे पूरी करो, जल्दी से बिहाव करो।" राजा कथे गड़बड़ हे, पूरा पब्लिक बागी हो। राजा किहिस, "एक शर्त म शादी करहूं।" "का शर्त?" "छोकरी देखे ल नी जाहूं कि, अउ एक ठन मोला बचन दो, ए दारी शादी करहूं ते पक्का हमर घर नोनी बाबू आही, मोला लिखा पढ़ी देव।" पांचों सियान अइनो कथे, "हम तोला गारंटी देथन, ए दारी आही ते छोकरी, तोर अंगना म फूल खिले।" बचन। पांच सियान के जबान में परमेश्वर के वास होथे। लखन सिया रामचंद्र की जय। बचन दे दिन, लिखा पढ़ी सही। त छोकरा मन डोकरा के धोती ल तीरे खड़े रहा। देखे देखत हस बबा, कहीं लिखा पढ़ी का? वो तीसरा नंबर के, "ए चुप ना रे, आही मतलब आही।" राजा तैयार, लेकिन एक शर्त, "कहाँ खोजहू तुम जानो, मोला संतान चाहिए, ऐसे लड़की आना चाहिए।" डोकरा मन कथे, "ठीक, ते तैयार हो जा।" राजा कथे, "ठीक," शादी करे बर तैयार। पांच सियान चुनइन, पइसा दे दिस खजाना से, पांचों झन डोकरा निकलिन छोकरी खोजे ल। त जिहां जिहां छोकरी रहय तिहां जाय। डोकरा मन बइठे, पानी कांजी दे, गोड़ हाथ धोके। उहां ले पांव पराय निकालथे न, पांव पराय। तैयार रथे तेला अउ तैयार कराथे। तैयार हो जा बेटी, देखे ला। त मैं तैयार हंव, मुंह कान ला धो, कहूं फेयर लवली नी लगा डारा। बोलो दुर्गा मैया की जय हो। त तैयार करके बेटी ल निकालथे। त डोकरा मन के नजर जे मुहाटी ल निकलत छोकरी ती दहन हे पांचों झन, अउ जइसे छोकरी निकलिस पांव परे बर आवत हे, डोकरा मन ओकर रेंगना, बुलना, चाल, ढाल, रूप, रंग सब ल उहां के इहां तक आत ले देख डारिस। अउ पांव परिस अउ गिस। ए पार के डोकरा छेव वाला ला खिया दिस। कइसे? चाहा भर पीबो। मतलब समझ जाऊं कर मन। चाहा वाहा पीन ले सजन। त कइसे? ले न फोन करके बताबो। बिक्कट उसने फोन करइया वाला। हाँ। 2-3 किलो शक्कर हो, फोनेच करइया वाला मन के सेती का। बोलो दुर्गा मैया की जय हो। गांव गांव, देश देश, राज राज घूमत हे डोकरा मन, लेकिन एको जगह छोकरी मन नी आवत हे। छांटत, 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 छांटत। डोकरा मन कहाँ हे? हमन सोचत हन तइसने वाला मिलबे नहीं करे। काबर एमन लिखा पढ़ी सही जबान दे हे ना, ए दारी यही ते पक्का। एमन कइसने? धर्मानंद, सुशील, गुणवती, नम्र स्वभाव। दिखबे नहीं करे। हक खागे डोकरा मन, कइसे करबो? लहुट के जाबो त का मुंह लेके जाबो? बीच बइठका म हमन गरजे हन। एक घांव अउ चलो, आखिरी। त अंतिम चरण में कहाँ पहुंचिन? कंवल देश। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। कंवल देश में राजा कमल साय राज करत रहा। पहिली नाम उसने धराय, कंवल देश के राजा कमल साय। जइसे हमर छत्तीसगढ़ के राजा का नाम रहिस? छत्तीसगढ़ के राजा के नाम कौशल। छत्तीसगढ़ के राजा के नाम कौशल। दक्षिण कौशल हे तेकर सेती कौशल राजा कहाय, लेकिन ओकर नाम कौशल नो हे, ओकर छठी नाम अलग। राजा कौशल ला का नाम कहाय? भानुमंत राजा। बोलो भानुमंत महाराज की जय हो। अउ ओकर बेटी होइस कोन? छत्तीसगढ़ में वो राम के दई। कोन? कोन? कौशल्या दा को निकाल जी पोरख। कौशल्या। त कौशल्या नाम का नाम हे? कौशल्या नाम तक देश के उतारा नाम हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। कौशल देश के बेटी ससुरार गिस, का कहि दिस? कौशल देश के ससुरार गिस त वो कौशल्या। मान लो हमर हरदी तुंहर गांव ससुरार रही बेटी, त अरोसी परोसी मन का चिल्लाथे, "ए हरदीहिन, ए हरदीहिन।" कोनो गरियाबंद ले आहे, "ए गरियाबंदहिन, ए गरियाबंदहिन।" कोनो रायपुर ले आहे, "ए रायपुरहिन।" त वो नाव हे, नाव हे वो? नी होय। ओकर छठी नाव अलग। बोलो बजरंग बली की जय हो। जे गांव ससुरार आथे, बेटी के नाम जुड़ जथे गांव से। त कौशल देश के बेटी ससुरार गिस, कौशल्या हो गे। हाँ? कौशल्या के नाम अपराजिता। बोलो अपराजिता मैया की जय हो। कौशलपुर के बेटी, छत्तीसगढ़ के बेटी। आज ओकरे सेती हमर छत्तीसगढ़ के नाम हे। काबर? राम के ममवारो इलाका हे हमर। बोलो बजरंग बली की जय हो। आज उसने कंवल देश के राजा कमल साय के घर पांचों डोकरा पहुंचिन। दरबार ले आय रहय राजा, अंगना में बइठे रहय, चपरासी मन गेट कर खड़े रहय। डोकरा मन ला देखिन तहाँ चपरासी, "कहाँ रथो बा?" "खुश रहो।" "कोन गांव रथो बा?" "अब्बड़ दुरिहा रथो, विक्रमादित्य राजा के राज।" त विक्रमादित्य के नाम अब्बड़ दुरिहा ले सोर उड़े, ओकर नाम सोर उड़े, जगह जगह नाम ला जाने, भले राजा ल नी देखे। चपरासी मन कथे, "कइसे हे ना? राजा सरकार हे? हे। जाव खबर करो, विक्रमादित्य के राज से पांच सियान हे।" चपरासी एक झन दौड़त गिस, "महाराज की जय हो।" "क्या बात? विक्रमादित्य के राज से पांच झन सियान आहे महाराज, कइसे करन?" "अरे, विक्रमादित्य के राज, स्वागत करके लाव।" स्वागत करके लानिन, डोकरा मन बर पांच ठन कुर्सी लग गे, जोहार भेंट करिन, बइठ गे डोकरा मन। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। आव भगत चालू। चाय पानी ही अवभगत हे। ओकर बाद हाथ जोड़ के पूछे लग गे, कोन ह? घर आए मेहमान भगवान के बरोबर। बोलो शंकर भगवान की जय। अतिथि देवो भवा कथे। कोई भी घर में अतिथि आथे, मीठ बोली, अउ एक गिलास पानी ल दे दे, भले खाए बर नी देवे तो कहीं नी कहे। बोलो बजरंग बली की जय। मीठ भाखा, मीठा जबान बोलना चाहिए। भगवान हा चरदिनिया जिंदगानी दे हे, काकरो से रूठा रूखा मत रहा, मीठा मीठा बोल, अउ मीठा मीठा ये जीवन ल जी। बोलो बजरंग बली की जय। कोनो मंगइया जचइया आथे तभो नी झरझराए मत करो। तुंहर पार्टी कहा बड़े मुंदरहा ल कोनो लीपत हे कहूं, दाई मांगे आ, धुरकी दे दे, ते मन तो लीपत बारत रहे तक झर्रा दी। ओकर बाद ते दे, त तोला फल नी मिल। बिना कहे दे न भाई, ते दू ठन सुना दे, तेकर बाद एक माली चाउर देत। उहां हाजिरी नी चढ़े तोर दान में। जन सुना अउ दे, खुशी खुशी, खुश होके। उहां अटेंडेंस चढ़ जाए, इसने एक माली चाउर दान किया है। दान में अहम नहीं आना चाहिए अउ दान में रोष नहीं रहना चाहिए। भाव सच्चा हो अच्छा, तो वो दान है, दान है। बोलो बजरंग बली की जय हो। हाँ। आज विक्रमादित्य के नाम सुन के भव्य स्वागत करे हे। बैठारिस, कइसे आना होइस बबा हो? कहे महाराज, तोर घर बेटी हे कि सुने हे, ओकरे सेती विक्रमादित्य महाराज बर रिश्ता तय करे बर आए। तब बेटी ल निकालिस, त कमलावती सरल अउ सीधी। बोलो दुर्गा मैया की जय हो। सहज, कोई सिंगार नहीं, सहज सरल। व्हाट्सएप में मंगाए रहे, मैं देखा, ये दे कमलावती, ये दे वो, कोई सिंगार नहीं, सादा सवांग नहीं। अउ निकाली, अउ जइसे निकलिस वो, डोकरा मन देखिन, अउ देखिन तहन ये डोकरा बोला कुछ कि वो डोकरा बोला, कइसे भात खाबो भइया, इहां का हे? मतलब मन आगे। बोलो बजरंग बली की जय हो। काबर जोड़ी धरती के रहवइया मन नी बनाए, जोड़ी ल कोन बनाथे? विधाता। लिखे हे विधाता करम ला, करम गति तारे नहीं टरे रे भइया, तारे नहीं टरे। तारे नहीं टरे रे संगी, तारे नहीं टरे। लिखे हे विधाता। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। परमात्मा की लीला देखो, कन्या पसंद आ गे, डोकरा मन खुश हो गे, प्रणाम करके चल दिस कमलावती। कमल साय के बेटी का नाम कमलावती। सरल स्वभाव, नम्र भाव, गुणवती सुशील कन्या पसंद आ गे, पांव पर के चल दिस। अब राजा पूछिस, बेटा, इही मोर बेटी। अब बताओ बाबा, इही मोर बेटा, इही मोर बेटी, तुमन ला मन आइस? छोकरा मन, डोकरा मन, चाहे कोन हो, जब मन पसंद आ गे, तेकर बादे रिश्ता तय होथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। प्रसन्न हो गे। डोकरा मन कथे, "हमला रिश्ता मंजूर।" अउ रिश्ता मंजूर हे त बहुत दूर दरार से आए, घेरी बेरी आए के टाइम नहीं हे। तब फलदान करो अउ रिश्ता तय कर दो, बोलो दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे गांव में। कमलावती के रिश्ता तय होत हे विक्रमादित्य के साथ। विक्रमादित्य के नाम ला सुन के नी पूछिस छोकरी के ददा हा। ओकर अउ सुवारी हे का कि कते पूछ। अउ दू झन सुवारी ऑलरेडी ओकर। ये तीसरा नंबर। लेकिन ओकर नामे ल सुन के छोकरी के ददा कुछ नी पूछिस अउ रिश्ता तय करे बर तैयार। ऐलान हुआ हर शहर में, फलदान में सब आते हैं। विप्र देवा हे, गौर पूजा करा हे, गुर नरियर भोग लगा दे। बंटाए के चालू, पहिली गुर बंटाए, पहिली फलदान होय तेमे हांका पारे। का हांका पारे? हमर दाल। गुर खाए चलो, फलाना घर गुर खाए चलो। उसने चिल्लाए पहिली, गुर खाए चल। अउ सही मुहा जाते नहीं, गुरेच ल बांटे फलदान, चक्की चक्की गुरा। कई झन तो तीन चार घांव झोंका डारे, एक टाइम के चाह पुरतन हो जाए। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब गुर नी बंटाए, अब तो मिठाई पेड़ा अउ खाबे केरा। अरन बरन के सगाई मतलब आधा बिहाव खर्चा हे। नी त पांच झन डोकरा छोकरा मन आ जाए, हो जाए सगाई। अब तो सगाई में तीन मिनी बस आगे। बराती में कम, सगाई में ज्यादा हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हैं? बड़ा प्रेम से फलदान होइस, शादी के दिन तिथि तारीख तय कर दिन। अउ तब तारीख तय होहे, ओकर बाद सियान मन वापस आइन। गांव में जब पहुंचिन, त पूरा बस्ती मिल के भेजे रहिन। आवत हे गली में त जेकर छोकरा मन खड़े, "कइसे होइस बबा? गे रेहेव तिहां कइसे होइस गा?" डोकरा मन कथे, "ए कर एला बताबे, ओ कर ओला बताबे, कोई मत बताओ। एक घांव बताओ, दरबार में चलो।" त डोकरा मन के पीछू, पीछू, पीछू सब छोकरा मन गिन। दरबार सजे हे, सैमो, सैमो करत। प्रणाम महाराज। ठीक, ठीक। पांच ठन कुर्सी लग गे, बइठिन डोकरा। कइसे होइस बाबा? सब हो गे। अइसे कन्या खोजे हे, जरूर आपके मनोकामना पूर्ण हो। ऐलान हो गे, दिन तिथि तारीख तय कर दे, शादी के ऐलान पूरा बस्ती मिलके करना हे। राजा कथे, मैं कुछ नहीं करूं, केवल दूल्हा भर बनूं। का लागही, कइसे लागही तुम? मंडप सजे के चालू होइस, त दूनों रानी, बड़की अउ छोटकी, वही त ये मंझली बनही, अभी तो छोटकी। दूनों के दूनों रोय, कपाट ल देख। अउ बिहा करत हे दीदी, अउ बिहा करत हे। का नाम भैया? होरीलाल साहू जी, 51 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम भेंट। बोल दुर्गा जीवन भक्ति की जय हो। जे दिन ले मड़वा गड़िस, ते दिन ले ओमन कपाट देख खुसरिन ते नी निकलिन। वो दूनों रानी। अउ बिहा कर, उही आत हे तिहा। कइसे कर? कपाट बंद, मुंह फूले। दूनों रानी के, बड़की अउ छोटकी। हाँ, दासी मन आय, चाह लानो रानी तई। फटिक के तू तोला का। चाह पियाई उसरा हे, हमर जीवन बिगड़ गे। अउ राजा कथे, देखो, तुमन ला नाचना कूदना हे, नाचो कूदो। मैं दू घांव चढ़ा डारे हंव तेल हरदी, मोला पचर्रा लाग गे कि बोलो बजरंग बली की जय हो। दू ठन सुवारी लान डारे गा। जरूरी नहीं हे, नाचा कूदा करो, बोलो दुर्गा मैया की जय हो। तेल हरदी नहीं चढ़वाइस राजा, तुमन ला रानी से मतलब, धुन मोला तेल हरदी के प्राय मतलब। गांव के मन कथे, ते बरात भर जा, छोकरी धर के आ, हमला तोर तेल हरदी से मतलब नहीं। लेकिन गांव के मन नाचे बर छोड़ही, राजा घर बिहाव मड़वा सजे, त जिकर घर बिहाव मड़वा सज गे, मड़वा के दिन घर वाला ल परेशान कर दिही 4 बजे। बेवत्था हे नी, जय, बेवत्था हे नी, किसी का बेवत्था हे नी। अब बेवस्था रही नी, मड़वा नी धरे, ईमान से नचइया के मारे। अब बेवस्था नहीं हे त वो जात रही नाचे ल, तेला ओतिक मन लहुटा ली। कहाँ जाबे भैया? कुछ नहीं, कुछ नहीं हे। हैं? त अब कहाँ के हे? ठाड़ ददरिया चलही, बोलो दुर्गा मैया की जय हो। पहिली मंगल गान चले त, राम धरे धनुष लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर भैया। काकरो घर बर बिहाव, पूरा बस्ती झूम के नाचथे, अउ घरतिया मन तो फुल। आज उसने राजा घर नाचा कूदा चलत हे। एक जगह के मैन नाचा के बात, एक जगह मैन नाचा होत रहा। त एक ठन गांव में वो छोकरी ह, काकरो घर मड़वा होय, वो नाचे बर नी छोड़े। उंकर जोड़ी रहय, दू तीन झन संगवारी, गांव में काकरो घर मड़वा होय, वो मन हर घर जाय नाचे बर। अब वो छोकरी के बिहाव हो गे, वो मड़वा नाचे तेकर। अब लइकोरी नी, शादी नहीं होता इस उंकर घर। मियाँ बीबी की लइका ल धरे छोटे। अब मड़वा के दिन ओकर घर वाला बजनिया मन कर खड़े हे। अउ वो लइका ल पाके, अउ सब नाचत हे मड़वा। त जे नाच के टकरा रथे तेकर मन नी माड़े। बाजा बाजत हे, लइका ल धरे अइसे अइसे करे, लइकोरी हे। ओकर संगवारी मन सब नाचत हे, मानेच नी मानिस। लइका ल धरिस अपन घर वाला ल जाके कथे, "ओ, काय? वो बजनिया मन ल देखा, लइका ल धर, लइकोरी नी, लइका ल धर।" ते कइसे कर? मैं नी सकों, नाचों। वो नाच के टकरा हे, लइका ल अपन घर वाला ल धरा दिस, अब मड़वा म कूद दिस नाचे बर। हाँ? अउ नाचत हे, बाजा बाजत हे, संगवारी मन नाचत हे, ये सब कन्या ल धर के नाचे के चाही। अउ एक कनक ठमकिस, अउ सीधा मोहरिया करा गे। "होय मोहरिया, बांध।" मोहरिया कथे, "ले बांध।" चालू कर दिस। कोन? उ लइकोरी न। करे मुखारी फेंकेला झील में। ओकर घर वाला देखेगा लइका ल धरे धरे। ये काबर आधा रात के मुखारी करत रे, पोहा ओहा सब सिरा गे। उसने तो करे मुखारी फेंकेला झील में, तोर कुरता लगे। शंकर भगवान की। खूब नाचिन। अउ नाचिन, तेकर बाद ताल परिस, अउ ताल परिस, ओकर घर वाला कथे, "वो नाचे हे ते, लइको, एतिया।" त वो कहत, "एक गाना, प्लीज, एक गाना।" एतिया तो पुलिस वाली की बलइस, वइसो लइकोरिन छोकरी, हाँ, कनपट ल बरसइस ओकर, बग्ग ले आंखी बर गे। डोकरा मन भड़क गे, मड़वा म बइठे ते। तोरे सुवारी से का होइस? ते भरे मड़वा म कइसे मारे? ते भरे मड़वा म कइसे मारे? त छोकरा मोर धान ला देखत रहो। एती लइका पा हे, अउ ए हाथ में मारे रहिस। डोकरा मन कहा, "ते कइसे मारे?" त एती के लइका ल एती पइस, अउ ये हाथ कइसे मारे? दू झन डोकरा मन कथे, कइसे मारे मत कहव भई, हव मारथे। त काबर मारे कहव? ते कार मारे? तब डोकरा मन ला बइठारिस मड़वा में। अउ छोकरा किहिस, सुनत रह बबा, मैं कार मारे तेला सुनत रह, ते फैसला कर लू। जब ले मोर बिहाव होहे कर से, न मोर कुर्ता ल कांचे, न मोर फुल पेंट ल कांचे, न बंडी ल कांचे, न लुंगी ल कांचे, अउ ते अउ 10 रुपया के रुमाल ल नी कांचे। अउ भरे मड़वा में ये वो छोकरा मन नाचत तेला कइसे कहाथे, तोर कुरता ल दे देते राजा, त एला कनपट ल नी दूहूं त कइसे करूं? डोकरा मन कथे, दूर रहा पटऊ दे कि। बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसे त नचइया हे आजकल के मन। माखुर चिप्पी हे भइया, मड़वा नाचे के हमर। प्रेम से बोलो भगवती लक्ष्मी माता की, बोलो बजरंग बली की। बड़ा प्रेम से राजा के सिंगार सजिस, राजा ला दुल्हा पोशाक पहिनाइन, अउ दुल्हा पोशाक पहिना के ओती सब रसम होइस। काबर कन्या कुंवारी हे, ओती सब रसम होइस। अब दुल्हा के बरात चलिस, विक्रमादित्य राज दुल्हा बन के विदाई होइस। अब कहाँ पहुंचिस? कंवल देश। धूमधाम से परघनी होहे। अब परघा के लाने बर पूरा तैयारी करके गे हे। समधी भेंट करइया कोई नइ हे। काबर? राजा विक्रमादित्य के बाप नइ हे, त वो पांच झन सियान, उही मन समधी भेंट होही। हाँ? अब परघा के लानत, त एतिक बजनिया, ओतिक बजनिया, एक संघरा मत करे करो। बर बिहाव होथे ना, त अपन डहन ले बाजा धर के जाय रथन तेला, अउ बजनिया मन के बाजा ओती वाला, एक संघरा मत कर, तुंहर बाजा ल एती राख, उंकर बाजा ल एती। इक्की झन होथे तहन झगरा होथे, इक्की जगह होथे त ओकर केसियो वाला पोंगा ल ओकर डहन टिका दी, ओकर केसियो वाला ओकर त। ओतकी बेर कई झन केसियो वाला के सेल के ढक्कन फेंका जाथे। कतको झन के केसियो ओतकी बेर बिगड़ जाही। कइसे हो गे? बाते नहीं। अब्बड़ कंपटीशन हे बराती परघनी, बोलो दुर्गा मैया की जय हो। हमर दान पहिली रात किन होय परघनी, उ झगरा लड़ाई के सेती दिन मान करे, बोलो दुर्गा मैया की जय हो। पहिली अक्सर बराती परघनी रात किन होय। हाँ, गैस ल धरे रतिस, नहीं ते टायर ल धरे रतिस, अउ रात किन परघा। त मारपीट जादा होत न तहन दिन म। तब भोला अचका, वो तो ते बरात जाबे, बने बने लेगे रबे, बस रुकी ते पांच छह झन टरकी देथे। कहाँ जात गा? लीनाथन के परघनी के बेले। अब कते तहां ले लट्टू जमा के आगे, बोलो दुर्गा मैया की जय हो। अब उही मन नाचे के पहिली चालू करी। हाँ? छट्टम नाचन बाबू, नहीं, नहीं, डट्टम नाच बुकत। बीच चौक में ही अच्छा आदमी त आदमी देखत हे, तहन ओमे एक झन कइसे करत। भोमरा में अउ टिहका धाम, त भोमरा जरत तेमे अइसे करत। अब वो अइसे करे, तहन ओकर संगवारी हे जनऊ के। नावा कुर्ता पहिने हे दोकहा, अउ दबाक पहिने हे, बेल्ट लगा हे, अउ भोमरा मुंडा। ओ पार फर ले गोबर, नगरा डाल बढ़ी, उंडैया मारी, पूरा पीठ भर गोबर हे गोबर। का काम की सुनो ना चाहिए। आज महाराज की शादी। आज महाराज की शादी। आज महाराज बोलिए भागवत भगवान की। परघा के ले आनिन, जेवनार डेरा दे दिन। अउ नाश्ता पानी तब पहुंचत हे। नाश्ता करत ले बरतिया एकजुट रथे। कोनो गांव बरतिया नाश्ता करत ले सब झन रही। काबर वो जे सियान गे हे घर वाला ते कही, "नाश्ता पानी कर लो बाबू, तहने तेती जाओ।" घर वाला तक कथे, "सब झन नाश्ता पानी करो भाई, एक एक झन, एक एक झन झरत हे, कइसे बांट?" बरतिया मन एकजुट रथे अउ नाश्ता करिन, तहन छोकरा मन के पूछी ल नी पार। कोनो गांव बराती हो, नाश्ता करिन तहन कोनो ल नी पार। लाल भाजी खवाय ल जाही, तीन चार झन रथे उही डेरा में, दूल्हा, ढेड़हा, अउ दू तीन झन खोखो खाखा डोकरा। ओ काला जाही? छोकरा मन अलग अलग घूमथे। कोई भी गांव बराती हो, एके संघरा गली नी घूमे, 20-25 झन अलग अलग टोली, छे सात झन मन तरिया पार, हल्के फुल्के, अउ चार पांच झन मन स्कूल कर के बोरिंग कर मंजन ले छबड़ावत। गांव ले बहिर, अउ गोठियात गोठियात कस के लगात हे, पूरा छबड़ा गे हे। तेकर बाद बोरिंग लवटिस, बोरिंग बिगड़ गे। ओ त मुंह भर मंजन सना गे। कइसे करबो भैया, बोरिंग बिगड़ गे। त उ करके परसा पान ला टोर के मुंह पोछत हे। अरन बरन के बरतिया मन के तो हे टोलिया। दू चार झन मन गांव ठेला वाला ल परेशान करे। ठेला म गे हे, का पूछथे? सिगरेट है? त तोर आँखी नी दिखत, पान ठेला हे। पान ठेला हे मतलब होही। त वो पूछी, सिगरेट है? हवे, हवे, दो। वो घर में नी पिए, घर में वो बीड़ी नी पिए ते हा, बरात जाही तिहां सिगरेट पीही। काबर? बरतिया टेस कइसे कहाही? बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, तीजवती ध्रुव भगवान के चरण कमल में 20 रुपये सप्रेम भेंट किए हे, बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। ऐसे, एमे ऐसे, ओकर बाद ऐसे, ऐसे नी पिए दादा, मैं देखे हों तेला गोठियात हों, ऐसे वाला नी पिए, ऐसे वाला कर। अउ सुलगाय नहीं हे, वइसे चपक डारही। तेकर बाद वो माचिस मांगही। खुल्ला माचिस देना तो खुल्ला माचिस हे। अब गांव के मन देखत रथे, बरतिया ए, बरतिया छोकरा ए। अब देखत हे कि जान के इतना जोर से मारही स्टाइल से मसाला चिरा के फेंकाथे, तेकर बाद वो सुलगही। अउ वो टकराहा नहीं हे सिगरेट पिए के, उहां देखाय बर पियत हे। जोर से तीर देथे जोश के, अपने वो बुका जाथे। पूरा कुहरा भर के। टकराहा नहीं काट। एक दू झन ला देखबे ते गौर करबे, गांव बराती हे। दू तीन झन अइसे बराती रथे, उच्च गली में जही अउ उच्च गली में आही, उच्च गली में जही अउ उच्च गली में आही। को जनी काला देखथे। कई किसम के बराती। अब ये नक्शा हा हर बराती में लागू होथे, बोलो बजरंग बली। जय हो। इहां जेवनार डेरा लेगिन परघा के दूल्हा राजा अउ राजकुमारी कमलावती के साकोचार होना हे। विप्रदेव आ गे, गौरी गणेश कलश की स्थापना करे। बोलो बजरंग बली महाराज की जय हो। विक्रमादित्य दूल्हा बन के बइठे हे। हाँ? सुंदर साकोचार के रसम चालू हो गे। हाँ? मंगलाचरण करवाय के पहिली दुर्वा में जल धरिस महाराज, पवित्र कर दिस। हरि ओम पवित्रोः पवित्रो सर्वेषां गतोऽपि वा, यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं सर्वाभ्यन्तरः शुचिः। बोलो शंकर भगवान की जय हो। ताली बजा के दू घांव भजन करो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। हरि बोल। मंगलाचरण पढ़े बर महाराज पूजा पाठ करिस। गुलाल, बंदन, रोरी, नारियल, अगरबत्ती, धूप, दीप, ओकर बाद साकोचार के मंत्र उच्चारण करे लगे। बोले भक्तवत्सल भगवान की जय हो। कन्यादान महाराज कमल साय करे लगे। मंगलाचरण पढ़े पंडित महाराज, जल से स्नान करवइस, दूध से स्नान करवइस, ओकर बाद गुलाल बंदन अबीर, ओम अबीरं च गुलालं च चोभचंदनमेव च, विनिर्मितो देवा शांतिं प्रयच्छ मे। कुंकुम कामनादिमयं कामना काम संभवां, कुंकुमेन चक्षितो गृहाण परमेश्वर। सिंदूरं शोभनं रक्तं सौभाग्यं सुखवर्धनं शुभदं काम च, सिंदूरं प्रतिगृहीतं समर्पयामि। पीला चावल छिड़क दो। अक्षता सुश्रेष्ठं कुंकुमा सुशोभिता, मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर। माल्यकादीनि सुगंधीनि माहायतानि वै प्रभो, पुष्पाणि प्रतिगृहीतं समर्पयामि। धूप दीप जलाइस, कन्यादान के रसम। अब कन्यादान नसीब से करे ल मिलथे। जेकर घर में बेटी आय, वो नसीब वाला हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जे अंगना में बेटी के बिहाव होथे, वो अंगना मोक्ष हो जाथे। जे अंगना में बेटी के बिहाव नहीं आय, वो अंगना मुक्ति नहीं पाय। बोलो बजरंग बली की जय हो। बेटी के मड़वा गड़थे ते अंगना मोक्ष होथे। आज कन्यादान करिस, अब कन्यादान करे के बाद सुंदर अब टिकावन के समय पहुंचत हे। सात फेरा बाद में पहली टीका धर्म टीका। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ जइसे पंडित धर्म टीका टीको कहाथे, राजा रानी निकलने वाला रहय, ओतकी बेर घटना हो। अरे दौड़े दौड़े एक आते हैं, एक झन दौड़त दौड़त आइस हपटत गिरत, महाराज की जय हो, महाराज की जय हो। सब बइठे ते हड़बड़ा गे। राजा कथे, का हो? जल्दी चल, महाराज नहीं बांचे, जल्दी चल, टिकान होने वाला नहीं, जल्दी चल, नहीं बांचे। तो टिकत ले तो मर जाही। बरतिया मन कथे, कोन ए रे अभी तुम्हारी बरी? वो दौड़िस बलैया, तेकर पीछे राजा जात हे, टिकान नहीं हो। लेगिस ओला, जाके देखिस, राजा देखिस ओला, अरे राम, कपड़ा ओढ़ा, कपड़ा ओढ़ा, कपड़ा ओढ़ा, जल्दी। उहां रहे ते मन कपड़ा ओढ़ाय। अब कइसे कर? उठाओ, चार जवान। चार जवान उठाइन, कहां लेगन? टिकान होथे, टिकान ले सुता दो। बोलो बजरंग बली की जय। सब टिकान घर में बइठे, सब सादा कपड़ा ओढ़ा दीन अउ बोहिक लानिन। मड़वा घर में दूल्हा दुल्ही बइठे, तेकर आघू म चचांग असन सुता दीन। बरतिया मन कहां, ए गांव दिमाग खराब हे का? बीच मड़वा म उसने सुता। ओकर बाद राजा रानी पांव पखारिन, अउ पांव पखार के टिकान टिकत। त टिकान के जतका बड़े सामान हे, तेला पहिली ले मड़वा म लेग के निकाल दे रथे। ओतकी बेर धर के नी निकले, सोफा ल ओतकी बेर धर के काला निकालबे। सोफा पहिली निकल जाय रथे, गोदरेज, पलंग, बड़े सामान ल पहिली सजा दे रथन नी, त कइसे पता चलही कते ल कते टिके? त ओकर नियम हे, टिकान टिके के बाद दू बीजा चाउर ला अपन सामान में से छींचथे, त ओकर बइठे रथे, ते मन जान डारथे, आई सोफा ल ओकर कका काकी टिकत हे। थोकिन पिवरा चाउर ला सबके देखाव छींच दिस अपन सामान में, ई हरे मोर टिकान। तब राजा रानी टिकान टिकिस, अउ पिवरा चाउर ला धरिस अउ कथे, बेटी, तोर टिकान में एला टिकत हों किहिस अउ कपड़ा ओढ़ा हे तेमे चाउर ला छींच दिस। बरतिया मन कहा, बाप पुरखा नी देखे अइसने टिकान। इकर गांव मरे, हमर गांव माटी देबो जी। पलंग वलंग ला लेगथे तेला सुने हन भाई। यहाँ सादा कपड़ा ओढ़ा हे तेला टिकान में। डोकरा मन कहा, बाबू, ये गांव के दूसरा नियम होही, तुमन चुप रहो, बाद में बात करबो। अउ जइसे छींचिस पिवरा चाउर, हड़बड़ाय चालू हो गे। हुई ओढ़ाय रहते। बरतिया मन कथे, जियत खाथे भैया। कोन हे वो? कमलावती सारा। शादी होके जात हे, तेकर सेती वो प्राण ल तजत रहय। बोलो दुर्गा। जय हो। ओकर बिना नी रहय। अब्बड़ मया दुनों में। फेंकिस कपड़ा ल। अउ टिकान में टिका गे तब। ते मोला छोड़ के जात हस दीदी, मैं तोर बिना नी रहंव, ते जात हस, मैं मरहूं कि खाना पीना छोड़ के मरहूं। अब जब राजा ओला टिकान में टिक दिस, जान गे, ये अलग होइस, ते मर जाही। तेकर ले ओकर टिकान में टिक देथंव, तहन जाही। ओला सुन पारिस, अरे पटाक उठिस, छम छम, घोड़ा पीला। काय? घोड़ा पीला। ओला दीदी कहय, ये भई सही मया कर। इतना प्रेम, हाँ? घोड़ा पीला टिकान में टिक दिस। बरतिया मन कथे, "डर्रा गे रहेन भइया।" लेकिन तभो ले यार, जवान घोड़ा ल टिकतिस त बइठ के जातिस। घोड़ा पीला ल जोर के लेगबो, बोलो दुर्गा मैया की जय हो। टिकान चलत हे उहाँ, पइयां पखारत मैया। मंगलाचरण के साथ सुंदर टीका टीके लग गे। हाँ? होरीलाल की ओर से 10 रुपये सप्रेम भेंट, टिकावन के भाव। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। मंगलाचरण विप्रदेव पढ़त हे, सब मिलजुल के बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। जाओ। भगवान की दया। कमलावती जतेक आए हे सगा सोदर सब अपन अपन भाव भेंट करे। पहिली धेनु गाय टिके, बेटी के टिकान में कथे। ओकरे सेती गाना बने हे, दाई तोर टिके नोनी अचहर पचहर, अउ ददा तोर टिके धेनु गाय। अब तो घरे में गाय नहीं हे, कहाँ टिकान टिके? हैं? गाय के अब नाम बदल गे, गाय गरु। काय कथे? गाय गरु। कोठा में नहीं ओइलात, रोड में खेद दे। हमन लहुटथन ते बिकट अकन गरवा। नित पहिली अपन गरवा नी आतिस, ते आदमी सांझ किन खोजे ल जाय, मोर गरवा कइसे नी आय? अब तो खेद दे, तजी। कुछ दिन अइसे होही, गौरी गणेश बर गोबर नी मिले। बोलो दुर्गा मैया की जय हो। गाय ल ते गरु कहाथस, ते तोला अउ गोबर दिही। हाँ? अब वो गोबर बिना पवित्र नहीं होय अंगना। बोलो बजरंग बली की जय हो। सुरहीना गैया के गोबर। बोलो दुर्गा मैया की। अब राखी लेबे, ते गोबर डरई हे, गरु। मिनी से गोबर कोतरे डारेल। कोनो कर गौशाला में अमरा दे। तहन सब अमरा दे। बहू हा गोबर डारना पसंद नहीं करत हे। बेटी हे ज्यादा पर डारे, मैं गोबर नहीं डारे। काबर? विदेश के रवैया तो चल दी, लेकिन अपन विदेशी सांप ला छोड़ दी। मैं अभी सेल खोले रहेंव, कपड़ा सेल, हमरे गांव देवारी बर। 800-900 रुपया ल दे, कइसने कपड़ा मांगे छोकरा मन बताओ, चिरहा वाला जींस दे का। मैं कहा, कइसे पहिनथो रे? पइसा दे के चिरहा ल पहिनथो। हैं? देख, अब सोच के देख, पहिली हमन चिरा रहा तेला रफू करवान, नी तो देसी लातेन, चिरहल पहिने कि खाद दे। अब चिरहल पहिनही तब बने कही। बोलो दुर्गा मैया की जय हो। देख संगी, देख रे भाई, का जमाना आवत हे। मंदिर भीतरी ताश खेलत हे अउ भट्ठी ल मंदिर बतावत हे। समय देख कतका, मंदिर भीतरी वो ताश खेलत हे अउ कते ल मंदिर कहत हे, भट्ठी ल मंदिर कहत। का जमाना आवत हे, लखन सिया रामचंद्र की जय हो। सोच कितना गिर गे, इही सोच ल बदलना हे, ओकरे बर ये सत्संग होथे। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। अब ये सोच ल कोन बदलही? नौजवान बदलही, हैं? देश के युवा पीढ़ी बदलही, हैं? नौजवान संगवारी मन से निवेदन। अच्छा, दोनों पार है। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। नौजवानों सुनो, वक्त ये कह रहा। होरीलाल साहू जी 50 रुपए भेंट किए, बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। नौजवानों सुनो, वक्त ये कह रहा, तुम बदलो जमाना बदल जाएगा। जमाना बदल गे, समझ जा युग बदल गे। लखन सिया रामचंद्र की जय हो। वही तो पीढ़ी हे। डोकरा तो जी डारिस खा डारिस, वो काला बदलही, नौजवान बदलही। बोली भक्त और भगवान की जय हो। बड़ा सुंदर टीका टिके हे अउ टीका टिकिन ओकर बाद फेरा होइस, सात फेरा, अउ सात भंवर हो गे, शादी पूरा हो गे। कमलावती ल पता नहीं हे राजा हा दूजहा हे। छोकरी ल पता नहीं हे राजा हा दूजहा काय, अब तीजहा होही। दू झन हे त ना, छोकरी के ददा नहीं पूछे हे, इकर अउ बर बिहाव हो गे का? नावे ल सुन के विदा कर। बेटी के विदाई होइस, अउ विदाई लेके सुंदर दुल्हन के साथ विक्रमादित्य राजा उज्जैन शहर महाकाल के नगरी पहुंचे लगे। बोलो शंकर भगवान की जय हो। तब बाजा गाजा के साथ परघा के लेकिन बरतिया वापस आथे छोकरी ल धर के तब। हाँ, उच्च बजनिया मन ह घर जाही, अउ उहाँ दाई माई सन फेरे। बजनिया मन के अब तो बैंड निकल गे, अब बैंड ढक्का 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 ढक्का। कइसन बाजा मिठाय पहिली? पहिली के बाजा डफड़ा दमऊ अउ निशान। होरीलाल की ओर से 50 रुपया प्रभु चरण में सप्रेम भेंट। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। पहिली डफड़ा निशान दमऊ के मोहरी, मोहरी तो देखे बर नंदा गे। बोलो बजरंग बली की जय हो। कइसनो नी नचइया नाच दे। कुंती बाई पटेल घनश्याम की ओर से 100 रुपया भगवान के चरण कमल श्रद्धा सुमन भाव। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। परमात्मा के लीला सुंदर, बाजा गाजा के साथ परघा के लानी, अउ परघा के लानथे तब का कर जाथे? पानी ओइचथे। नवा बोहासिन आथे त मुहाटी कर पानी ओइच के आरती उतारे के नियम। तब महतारी हा उतारही बेटा बहू, लेकिन ओकर महतारी नहीं हे, तब भीतरी में कोन हे? दू झन बड़े सुवारी हे नी। बजत हे, दूल्हा दुल्हिन खड़े हे, न पानी ओइचइया निकले, न आरती करे। ओमन तो कपाट ला देख खुश रे, बड़की अउ छोटकी। मैं निकलूं नहीं, मैं पानी ओइलदों नहीं, मैं ओकर आरती उतारहूं, दुख ही नी निकले। ओ पार दाई माई मन खड़े हे घर डहन, अउ ए पार सियान मन बरात ले आए हे, ते मन बाजत, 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 आधा घंटा हो गे। त एतिक सियान मन, ओतिक सियानहिन मन ल घूरे रे। तुमन ल पता नहीं हे पानी ओइच के अर्थ। त ओ डहन के सियानहिन मन का, ओकर दूदी झन सुवारी रहत ले दूसरा पानी ओइच, दूसरा अर्थ। नी निकलिन। बजनिया मन असकटाक बंद कर दी। बंद। राजा कथे, "बजा न रे।" "कतिक ले बजाबे? आधा घंटा पानी नी उलदात।" नी निकलिन, कोई नी निकलिन। राजा के आरती करे बर, बोलो दुर्गा मैया की जय हो। विक्रमादित्य राजा कथे, "अरे, अरे, अभी ये घर में नी गे हे छोटकी, त तो दुनों झन के हालत। अब कहूँ एला लेगत हूँ उहाँ, दुनों झन मार डारही।" तब, "हे बजनिया।" "जी महाराज।" "बजाते चलो।" "त कहाँ रहू?" "अरे नजर बाग के एक महल छोटी रानी ले जाते हैं।" बगीचा में महल रहय, बगीचा में। राजा बगीचा में घूमे ल जाय, वो महल में विश्राम करे। उही महल में लेगिस। बाजा वाजा पूरा पब्लिक चल दिन। अउ उहचे रानी के सामान ल उतारिन छोटकी के, बगीचा के महल। अउ सब झन राजा अउ रानी ल उहचे छोड़ दिन बिदा। अउ सब पब्लिक आ गे। अउ पब्लिक आइन, मड़वा घर में नी गिन, गांव के मन घुसिया गे। अतेक सुंदर राजा के आरती करे बर ओमन नी निकले, कोई मतलब नहीं। चलो, निकल गे। जतका हे सगा सोदर ते सब सुन्ना होगे, सुन्ना। अउ सुन्ना होइस त बड़की अउ छोटकी भीतरी में, "कइसे बाजा वाजा नी बाजे रे?" दासी मन ल पूछे, "कइसे करे?" "अब आरती मत करना।" अब बस, अब रोते रहो, कहे दासी मन। कइसे, का होगे? छोटकी रानी सन चल दिस। छोटकी सन राजा हा चल दिस। कहाँ? बगिया के महल महाराज जी अपना निवास बना। बोलो सीताराम भगवान की। प्रसाद बंटात हे का? खीर प्रसाद? हाँ। दानदाता के थोड़ा नाम। परनिया ध्रुव 10 रुपया, दीपा साहू 21 रुपया, वेद प्रकाश ध्रुव 10 रुपया, लक्ष्मीकांत ध्रुव 10 रुपया, भोला ध्रुव 10 रुपया, मंगलोर श्यामी ध्रुव 10 रुपया, अहल्याबाई सेन 20 रुपया, रुपेश देवेन दीपिका 20 रुपया, डिम्पल साहू 10 रुपया, दामिनी साहू 10 रुपया, स्वर्गीय देवचंद अमरीका हुकेश ऋतु नवई, 50 रुपया। विद्याबाई ध्रुव, 20 रुपया। खुमेश्वरी ध्रुव, गढ़सिवनी, 20 रुपया। रविपाल आरंग, 20 रुपया। दिया धनकर, 10 रुपया। ललिता धनकर, 10 रुपया। झुनियाबाई साहू, लाफिन खुर्द, 10 रुपया। भुनेश साहू, योगिता साहू, 11 रुपया। लावण्या साहू, रोशन साहू, 10 रुपया। सुशीला बाई साहू, 10 रुपया। मिथिलेश साहू, 10 रुपया। यश सिलोचना ध्रुव, लभरा खुर्द, 20 रुपया। केवरा बाई धनकर, 10 रुपया। गजेंद्र भीखम सेन, 20 रुपया। भूपेश सेन, 30 रुपया सेन परिवार की ओर से। युवराज सेन रायपुर, 20 रुपया। स्वर्गीय श्यामवती ध्रुव और उसकी छोटी बहन रामवती ध्रुव, अरन की रहने वाली, की तरफ से 101 रुपया सप्रेम भेंट। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। ऋषभ कुणाल धनकर 11 रुपया, किरण कोयल लता रिंकी 21 रुपया, भूमि ध्रुव 10 रुपया सप्रेम किए हैं। इस प्रकार समस्त दानदाताओं ने प्रभु चरण में अपना द्रव्य दान भेंट किए हैं। परमात्मा उनकी मनोकामना पूर्ण करे। बोल दे शंकर भगवान की जय हो। खात रहो, कथा सुनत रहो। हाँ, हाँ। बिल्कुल, बिल्कुल। चलही ना भजन, चलही। विक्रमादित्य राजा के सेवा करते कमलावती बगिया के महल में समय बिताए लगे। सरल स्वभाव, सुशील कन्या। इहां आए के बाद अचानक जानिस कि एकर दो और रानी। अब जानही त झगरा चालू होही न। अचानक तोर सन धोखा से बिहाव कर ली, अउ इहां आके देखबे दू झन सुवारी अउ, त ते आते साथ बने बने करे कबे, झगरा हो जाही। धोखा हुआ है मेरे साथ, छल हुआ है कहिके रेंग दिही छोकरी। बोलो बजरंग बली। जय हो। कमलावती का किहिस, मोर नसीब में जो भगवान लिखे हे, वो मोला मंजूर हे। त काबर जोड़ी जांवर परमात्मा बनाथे। बोलिए भक्त और भगवान की। पति के सेवा करे चालू कर दिस। मोर नसीब में जे मिले हे, तिही मोर भगवान। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, जय हो। एमन मुहूं ल फुलोइन, तेकर सेती पति से जुदा हो। कोन मन? बड़की अउ मंझली का या? बड़की अउ आरती उतारे नी निकली। राजा रेंग दिस छोटकी संग। एमन रोय। एक दिन बीत गे, दू दिन बीत गे, एक हफ्ता बीत गे, 15 दिन बीत गे। राजा ऊंचे रीति आ गे। ऊंचे नहाए खोरे तैयार होय, नाश्ता पानी करे, दरबार जाय अउ दरबार बंद होय, फेर छोटकी के महल में जाय। बीच के रद्दा ल भुला गे। रोय मत। एक कनक आरती नहीं करे, ततकी भर दई। हाथ नहीं जा। छूट गे। रोय धर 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 दर्शन नोआ। खाना पीना नहीं सुहा। दासी मन अरन बरन के रांध रांध के दे। नहीं खवाए रे, नहीं खवाए। अब कइसे करबे, गलती करे हे तेकर फल ल भोगबे। मालिक ह दूल्हा बन के तोला पानी ओइचे बर गरू लागिस, आरती उतारे बर पति के गरू लागिस। पति ल बड़े भगवान नारी बर अउ दूसरा नहीं हे। मैं लिखा पढ़ी बता, पति ल बड़े भगवान नारी बर अउ कोई दूसरा नहीं। रघुपति के पूजा भुला जबे चलही, लेकिन पति ल मान। अउ पति ल नहीं माने, ते यहाँ पर फूल बत्ता बना कइसे आरती कर, कोई फल नहीं मिले। बोलो बजरंग बली की जय हो। नाचा होथे नी, नाचा, नाचा में दू झन जोक्कन निकलथे, धुर्रा के छाड़त ले नाचथे पहिली। तेकर बाद बियारा डहन ले एक झन लोटा वाली आथे। आई हो, उसने कथे नहीं। अब का गाथे? नारी बर पति देवता ए दीदी, नारी बर पति देवता ए दीदी। ए बर नाच के नजरिया हे, नाचा के नजरिया हे, लेकिन बात कहाथे पते के। नारी बर पति देवता हे। अउ नर के कतको देवता, नर के कतको। एक ठन नी ल माने, कोनो राम भगवान ला मानत, कोनो कृष्ण भगवान ला माने, कोनो बूढ़ा देव ला माने, कोनो बजरंग बली ला माने, कोनो काली माता ला माने, कोनो दुर्गा माता ला माने। अलग अलग हे छतरंग। ते का वाला जी? मैं जय बड़ा देव। ते काय वाला? मैं राम भगवान के पुजारी। ते काली माता, ते बजरंग बली। छतरंग हे। ज्यादा जतन कोन ला जरूरी हे करे बर बताओ? माता मन ला जतन करे के जरूरत नहीं हे, पति के सेवा करही तर जाही। नारी हे, पति के सेवा करही तर जाही। ज्यादा जरूरी हमन ले। हाँ, उकर मन कर पति देवता हे, वो पति के सेवा करही तर जाही। हमन ला ज्यादा जरूरी हे तरे बर। बोलो बजरंग बली की जय हो। ज्यादा जतन। काबर? नारी के सेवा ल भगवान करही, बोलो बजरंग बली की। काबर? वो माता हे। नारी कोन हे? माता हे। नारी से बढ़ के दुनिया में कोई नहीं। ओकर रूप बदलथे। हाँ? वो बेटी बनथे, नारी बनथे, तहन महतारी बनथे। बोलो बजरंग बली की जय हो। हर रूप में कन्या सेवा करथे अउ संसार ला उही हा जनम देथे अउ उही हा बड़ होथे। बोलो बजरंग बली की जय हो। ओकरे सेती आरती में लिखाय हे, जतका आरती हे तेमे नारी के नाम नहीं लिखाय। दुर्गा मैया का आरती जो कोई नर गावे, भोले बाबा का आरती जो कोई नर गावे, बजरंग बली का आरती जो कोई नर गावे। एको ठन में लिखाय हे, जो कोई नारी गा, लिखाय हे, नारी नहीं लिखाय हे, जो कोई नर। काबर? नारी बर पति देवता हे। बोलिए भगवान की। लीला देखो, राजा के वियोग में दोनों रानी बिलखत। राजा आना जाना बंद कर दिस, विक्रमादित्य राजा केवल छोटे रानी सेवा करत हे, अउ छोटे रानी सेवा करी त सियान मन के जबान हे कि ये दारी आही ते तोर अंगना म फूल खिले। हकीकत में भोलेनाथ के भक्तिन हे कोन? कमलावती, शिव के पुजारन। शंकर जी दया कर दिस, रानी गर्भ ठहर, पति के सेवा करे। त एक दिन के बाद इकर धान नी हे त एमन रोत रोत दुनों रानी गोठियाय, कइसे करबो, कइसे करबो, कतका दिन ले इसने रहो। त पति के बिना नारी गति नहीं। त जोड़ी साथ में हे तो जीवन आनंद ही आनंद हे। अउ जोड़ी के बिना रोए मन दुनों, खाना पीना छूट गे। जाने वाले आ जाते याद, के वियोग में तड़फत हे। एक दिन के बाद रानी गोड़ लगड़त हे। काकर? राजा के। कमलावती, छोटे रानी, दरबार बंद करके भोजन पइस, राजा आराम करत हे। एक ठन बात कही छोटकी। स्वामी, का बात हे रानी? जब ले ते मोला शादी करके आए, मोरेच महल में रितिया गे, गांव वाला मन कहत होही, छोटकी आइस ते राजा ल कब्जा म कर डारिस। बड़की रानी, मंझली ल त्याग दे, तोर पांव परंव, मोरेच महल में झन आए कर। चार दिन बड़की के महल में रह, चार दिन मंझली के महल में रह, चार दिन मोर महल। देख कइसे स्वभाव। आजकल होतिस त, अच्छा बने, मोरेच कर रहा हे। मत जाए ओती कही, आज के नारी, हाँ? लेकिन कमलावती का कथे, उंकर पीछू म आए हंव। ओमन बड़ी रानी, उंकरो महल में जाए कर महाराज, दुनिया मोला ताना मारे। गर्भ ठहरे हे, राजा ल पता नहीं हे। राजा कथे, ते आज कहत हस, तो काली दरबार जहूं ना, त इहां नहीं आंव। कुछ दिन उहां रहो। ठीक हे भाई। बिहान दिन नहाइस खोइस, तैयार होइस, नाश्ता पानी करिस, दरबार गिस अउ दरबार बंद करके लहुट्टी खानी बड़े महल डहन मुरकिस। ओतका दिन के बाद बड़े महल डहन आत हे, जिहां बड़की अउ मंझली। दासी मन के नजर पड़ गे, ए दाई, रानी दाई, रानी दाई। काय? राजा आत हे। मजाक मत कर, मार दूं। ये मोला मजाक लागे गा? तुमन ल यकीन नहीं, खिड़की डहन ले देख। देखिस बड़े रानी। ए दाई। मंझली, काय दीदी? कते कर हे? पोनी फूल बत्ती बना। मैं तेल ला खोजत हंव बहिनी, दासी नी तियारत हे। रानी मन दौड़ दौड़ के जोरा करत हे। एक झन पानी ले आनी, हाँ, एक झन थारी म स्वास्तिक बनात। राजा के मुहाटी कर के पहुंचत ले पूरा पूजा के थाल सज गे। हाँ? जला दी निकले दी, ओतका बेर देरी नहीं होना चाहिए। कई घांव माचिस सिला जाए रथे बहिनी का। नी बरे ल धरे। आरती ल जला के तैयार करके दुनों के दुनों अउ दासी मन ल कथे, "ए दासियां।" जी महाराज। जैसे महाराज दरवाजे पर पहुंचे, पुष्प के वर्षा करना। राजा वहां कर हे, आवत हे, ये पूरा तैयारी कर डरे। दासी मन ला ऊपर अटारी में खड़े करवा दे हे। राजा ही फुल स्वागत होई रे, फुल वर्षा। अउ जैसे राजा पहुंचिस, एक ठन लोटा में पानी, बड़े रानी आरती, अउ आंख से टप टप आंसू, टप टप, कतको झन के आंसू उद्दे चुहि जथे, गोठियाही दू टप्पा निमान से। अउ कतको झन के आंसू नी, बड़ मेर ले गाना गही तेकर बाद। बोलो दुर्गा मैया की जय हो। उद्दे नी निकले कतको झन के आंसू, बड़ मेर ले गाना वाना गा लिही नी तभी होई। इकर आंख से आंसू निकलत धर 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 धर। अउ एक झन आरती ल धर के खड़े, एक झन लोटा पानी। हाँ? अउ जैसे राजा नजदीक पहुंचिस, पुष्प के वर्षा होवत हे। बहारों फूल बरसा, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हवाओं राग निगाह, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। मेरा महबूब आया, मेरा महबूब आया। बोले भक्तवत्सल भगवान की। पुष्प के वर्षा होइस। पानी होइस न दुनों आरती उतार। राजा देखत, धर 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 गंगा जमुना धार आंसू। एको दिन ही रंग नहीं देखत रहे, ऐसे कहा। अउ पिछगुच्चा लेगत, त राजा तक जवाब देते छे। अउ पानी मत होइचो, अउ आरती झन करो। वो दिन आरती कर देते, का होत? गलती हो गे, क्षमा करबे महाराज। चल। भीतरी डहन ले गे हे, राजा बस गे। छोटकी रानी कहेस बड़े महल में आके बस गे। कुछ दिन बड़े रानी सेवा करिस पति के, अउ कुछ दिन मंझली रानी। भगवान के अइसे दया, देने वाला देता है तो छप्पर, और लेता है तो चमड़ी उधाड़ के। देने वाला देता है छप्पर फाड़ के, जब वसूलता है तो चमड़ी उधाड़ के। आप जब उधारी बांटते हैं तो वसूलने की ताकत होना चाहिए, तब उधारी बांटो। उधारी बांट डरे, वसूले नहीं सकत, तहां रोत हस, मैं कर्जा में बिला गेंव। तोर में ताकत हे तो उधारी बांट, लेकिन वसूले के ताकत हो। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान दे ल तक जानथे, वसूले ल तक जानथे। फोकट छाप 1 रुपया कोई नहीं दे। 4 आना उपराहा नहीं दे। का बात? ते जतकी कमाबे ततकीच रोजी दे, न कम नहीं दे, न ज्यादा नहीं दे। तोर जतका अधिकार हे, तिही ओला दिही। बोलो बजरंग बली की जय हो। ओकरे सेती कहे, जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, तेरा किया आगे आएगा। सुख है क्या? बोलिए भक्त और भगवान। जय हो। जो करम करथन उही ल हमन लूथन। बोलो बजरंग बली की जय हो। हमरे कमाई हा सुख या दुख के रूप में हमला वापस मिलथे। एमे भगवान न अपन डहन ले कोई उपराहा जोड़े, कुछ नहीं। तो ये जो कमाबे तिही तोला फर मिलही। काबर? ये दुनिया का हे? कर्म प्रधान। ये दुनिया कइसे दुनिया हे? कर्म प्रधान। विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो तस फल चाखा। तोर कमाबे तिही ल ते पाबे। हाँ? घटिया काम करबे तहू लिखाही डायरी में। हाँ? बढ़िया काम करबे तहू लिखाही। वो तो टोटल डायरी वाले बइठे हे। तोर पल पल के नोट हो। ओकर कर। मेरे मालिक के दुकान में सब लोग खाता है। दाता के दरबार में सब लोगों का खाता। जो जैसा जी कर्म करेगा वैसा ही फल पाता। जो जैसा जी कर्म करेगा वैसा ही फल पाता। बोलिए भक्तवत्सल भगवान की। कतको झन भगवान ला दोष दे बर नहीं छोड़े, ये दुनिया के दस्तूर हे। त करनी अपन करही, अउ भगवान ला दोष दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, मैं तो नहीं गिने हूँ भैया। बोलो दुर्गा मैया की जय हो। त गा, पहांदा बोरसी के बात हे। पहांदा के ओ पार बोरसी होथे। बोरसी में हमर भागवत चलत रहय। अब भागवत में खड़े होके अइसने चलिस, पूजा करबे त फल मिलथे। हाँ, बिरथा नहीं जाय। सबके मनोरथ पूरा करथे। यज्ञ वाला कथा चलत रहय। खड़े होइस एक झन कथे, मैं तीन घांव जजमान बन गेंव मानस जग में। हमर घर गुड्डू आइन गुड्डी का। उसने कथा ते, मानस जग में जजमान जजमानिन बइठबे त गुड्डू गुड्डी आ जाही। तीन घांव बन गेंव। मैं कथों बाबू, बइठना अच्छा काम नहीं होय। ओमे बइठ के ते का करे हे तेला सोच। मन, वचन अउ कर्म, ये तीनों से ते आहुति देबे, तब तोला फल मिलही। जजमानेच बने हों कहिके बइठ ले हस, अउ पान पसंद ला चीर चीर के खातेच हस। बोलो दुर्गा मैया की जय हो। हैं? मनसा वाचा कर्मणा। कतको झन तो सांकला डालथे पहिली बात, पुण्य नहीं कमाय, पाप करथे। बोलो बजरंग बली की जय हो। अइसे धर ली सांकला ला, अइसे। बड़कन। अब महाराज मंत्र पढ़त त कइसे करत बताओ? कंजूसी वाला काम। अइसे दूधी दाना गिरात। अग्निदेवाय नमः स्वाहा, वरुण देवाय नमः स्वाहा, सोमाय नमः स्वाहा, भौमाय नमः स्वाहा। एक घांव धरे हे, ओला पुरोथे 18 परत। ओमे पुण्य नी मिले, तोला पाप परही। तोला पूछथों, थारी के भात ला सानथस त कांवरा धरथस, त एक कांवरा ल के घांव खाथस? एक घांव खाथस नहीं। धुन कांवरा ल धर के अइसे चाबत रथस, 18 बार। एक देवता के नाम से सांकला एक बार पकड़ो और सीधा स्वाहा करो। अग्नि देवाय नमः, एक घांव सांकला धर, स्वाहा। फेर पंडित कहाथे, वरुण देवाय नमः, दूसरा सांकला धर। उच्च में मत कर। होरीलाल 50 रुपये सप्रेम भेंट। बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसने सांकला डालबे तेमे का होथे बताओं? जूठा काठा खवई होथे। ओकर जूठा ल ओला देथस, ओकर जूठा ल ओला देथस, ओकर जूठा ल ओला देथस। सराप मिलही। बोलो बजरंग बली की जय हो। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। बोलो शंकर भगवान की। भगवान की लीला, बाल बच्चा बिना राजा तरसत रहिस विक्रमादित्य। अउ जब बच्चा आइस, तीनों रानी गर्भवती, बड़की रानी तको, मंझली रानी तको अउ छोटकी रानी, तीनों तको, तको, तको। हैं? लेकिन बड़े रानी, मंझली रानी अपन गर्भ के बात ला राजा कर गोठिया दिन, भगवान दया करे, छोटकी नी बताय। अब होइस का? राजा कथे, फोकट बिहाव पर, फोकट बिहाव करे। मोर बड़की रानी, मंझली रानी, मोर अंगना म फूल खिलइया हे, हटो ना। अब उल्टा होगे, छोटकी रानी डहन आना जाना, वो नी बताय हे बिचारी, आना जाना बा, इंकरेच व्यवस्था म लगे। हाँ, गोकुल पटेल 100 रुपया, उमेन यादव 20 रुपया, चोवा धनकर की ओर से 30 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम भेंट। बोल दे भगवती माता की जय हो। राजा इंकरे देख रेख में लग गे, धीरे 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 इंकर गर्भ बढ़े लगे। ओकरो गर्भ बढ़ा, उहाँ कोई नहीं हे, न चेरिया, न सहेरिया, न दासी। कोन कोन हे उहाँ बगीचा के महल में? कमलावती अउ टिकान में टिकाय, टिकान में टिकाय घोड़ा पीला। दुए झन। अउ घोड़ा पीला, ओला दीदी माने, अउ घोड़ा पीला ले भाई माने। दुए झन रहा। चारों डहन ले परकोटा हे घेरा। इकर देख रेख, देख रेख में गर्भ बढ़त, बढ़त। हाँ? उत्सव मनात, संतान आने वाला हे। हिरक के नी देखे छोटकी ल, बोलो बजरंग बली की जय हो। त गर्भ ल लुकाय नी सकस, सबला लुका डार, गर्भ ल माता नी लुका सकस। छोटकी रानी गर्भवती हे तेहा, अब साग भाजी वाली मन, दही मही वाली मन ओ डहन आ जाय। धीरे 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 पता चल गे। अब वो आरो कहाँ गे? बड़े रानी अउ मंझली रानी सुंदरी महारानी के ओकर गुप्तचर। का बात? छोटकी रानी तको गर्भ। बड़की रानी, मंझली रानी सुनता बंधाई। दीदी, कइसे, कइसे करबो? वो तो वहू हे कथे। अउ राजा जानिस, तहन ओती जाही, अउ जाही तहन फेर त कइसे करत? बता हे तेला कथे, चुप्पे रबे, राजा तक कान में बात मत परे। राजा ल बताबे नहीं, जान सहित मरवा दे। हमला का परे हे दाई किहिस। चल दिस बतैया। हाँ? अब ये छोटकी के गर्भ ल जानिन, बड़की अउ मंझली का करिन? राजमहल में जे जचकी करवाए सुइन डोकरी तेला बलइन, भीतरी में डोकरी ल बइठारिन। सुइन डोकरी कथे, का बात हे रानी दाई हो? हमन सुने हन, छोटकी तक गर्भवती हे। हाँ, त कइसे कर? ते राजमहल में जचकी करवात हे। त बताओ न दाई, छोटकी के लइका जइसे जनम ली, वो छोटकी के लइका जइसे जनम ली, ओकर लइका ल मुरकेट के मारबे। बड़की अउ मंझली का, वो बगीचा में रथे तेकर लइका जनम लीही ना, जनम लेते साथ मुरकेट देबे। टुड़ुंग ले उठ गे सुइन डोकरी, मैं नी करों, मैं जीवन भर जच्चा बच्चा दुनों के सेवा करत हों, मैं नी मारों। साथ साथ तलवार निकालिन बड़की अउ मंझली। देखत हे डोकरी, चुक ले दूहूं का, मरिच जाबे। त सबला अपन जिंदगी प्यारा हे नी, सबला प्यारा हे नी। अब्बड़ मया एकर, अब्बड़ मोह। हाँ? एक कनक कहीं लागही, तुरते मेडिकल नी डॉक्टर कर जाथन। काबर जाथन? एकर से मोह हे। मोर तबियत बने रहा, मैं ज्यादा दिन जियों, सब चाहत। कोनो हा ये शरीर ला छोड़े के इच्छा नहीं करे, अब्बड़ मोह। त अभी लालच ह ज्यादा मारथे। बोलो बजरंग बली की। चंद कुमार के बेटा यशु दीपांशु भूपाल, भुआल, 50 रुपया सप्रेम भेंट करे हे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। लालच भर हे ना, सबले बहुत बेकार चीज हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। ई लालच में आदमी पेराथे अउ बदनाम होथे अउ आखिरी में गिर जाथे। एक झन महाराज अउ महाराजिन रहा। महाराज महाराजिन बसदेव बाबा, हाँ, अब बसदेव बाबा निचट गरीब, निचट गरीब, भीख मांगे, भिक्षा भ्रमण करे, तब उनकर गुजारा चले। रोज भिक्षा भ्रमण में जाए, अइसने जियत खात रहा, चलत रहा, चलत रहा, निचट गरीब बसदेवा महाराज। एक दिन एक घर मांगे ल गिस, मिले मैया, त वो चाउर के साथ एक ठो मा उरिद दार दे दिस। चाउर के साथ उरिद दार। अब उरिद दार ल महाराज पइस, इतना खुश हो गे, उचका ले लहुट गे अउ नी गिस आगे। महाराज जी, का हे? जल्दी फिजो, बरा खाना हे आज। देख, एक ठो मा दार पाए, ओकर खुशी के पारावार नहीं। ई दार ले जल्दी फिसो, मैं नहा खोर के आत हूँ, बरा लान, बरा खाना हे, बरा। एक ठो मा दार। महाराजिन त दार ला फिजोइस, उद्दे काला फिजही वो। नहा के आत ले रात का। बंसी ध्रुव 50 रुपये सप्रेम भेंट, बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। एक कनक फिजोइस, उहाँ ले निकालिस अउ सील में कुचर दिस। एक ठो मा दार। अब ओला सानिस, त के ठन बरा बनिस? पाँच ठन। के ठन बरा बनिस? पाँच। लोंदी पान। अब तेल कहाँ पाही? चकल बकल वा। त तावा में तेल ला अइसे चुहाए, अइसे सान सान के रांधिस। पाँच ठन बरा तैयार। महाराज नहा खोर के कपड़ा बदलिस, अगरबत्ती जला के पाँव म परिस, बइठ गे खुश। दे जल्दी लान, बरा खाना हे कहा। जानो मानो झेंझरी भार चूरे। बरा खाना हे, जल्दी लान। तब बड़े जान स्टील के थारी, दू ठन बरा दिस। स्टील के बड़े जान थारी, दू ठन बरा, अउ महाराज ला पोरस दिस। महाराज कथे, "ते कइसे दू ठन देथस वो?" ओकर गोसानिन कथे, "त कइसे 15 ठन दूं?" के ठन बने हे बरा? पाँच ठन बने। अरे, तब बोले, "मोला तीन ठन दे, ते दू ठन खा।" ओकर घरवाली कथे, "अच्छा, कतका कुहरा खा खा के हम दार पीसेन, दार धोएन, हम तीन ठन खा, ते दू ठन खा।" महाराज कथे, "अरे, मैं दारे ल मांग के नी लानते हंव, त ते कहाँ के बरा खाते? मैं तीन ठन खाहूं।" ओ कहे, "मैं तीन ठन।" दूनों झन में चालू। ओ कहे, "मैं तीन ठन," ओ कहे, "मैं तीन ठन।" बात बढ़ गे। महाराज कथे, "रा, रा, रा, रा। गांव के मन सुनही त हाथ डारही, हमन कभू झगरा नी होन। त कइसे करन?" वहू बरा लान। पांचों ठन बरा ल थारी मढ़ाइन, ओ पार महाराजिन, ए पार महाराज। त कइसे करबो महाराज? एक, दो, तीन कहा त मुंह ल बंद कर। ते पहिली गोठियाबे, ते दू ठन खाबे। मैं पहिली गोठिया डारहूं, त मैं दू ठन। जे चुप रही, ते तीन ठन। ओती महाराजिन ए पार महाराज, बीच में बरा माढ़े। एक, दो, तीन। चुप। बइठे, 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 रात होगे, बरा ठंडा होगे। न ये नी गोठियाय, न वो नी गोठियाय। काबर? जे गोठियाही ते ह दू ठन खाही। नी गोठियाहूं, मैं तीन ठन खाहूं। रात होगे, महाराज उठिस अपन खटिया म सुत गे। महाराजिन उठिस अपन खटिया म सुत गे। नींद पर गे। पोहाइस, कपाट देवाय महाराज घर। गांव के मन कथे, एक घर के महाराज महाराजिन कइसे नी जागे? चलो तो जी। महाराज, महाराज। कोई नी गोठियाय। काबर? जे गोठियाही ते दू ठन खाही। खटिया म चुप। गांव के मन कथे, अरे राम राम, कहीं घटना वटना त नी होगे गा? कपाट ल टोर के खुसरो, कपाट ल टोरिन खुसरिन, जाग देखिन ते चुप। महाराज, महाराज, चिट करिन पोट। काबर? जे गोठियाही ते दू ठन खाही। गांव के मन कथे, अरे राम राम, एके संघरा रेंग दिन जी। चलो भैया, चैली वैली बांधो। चैली बांधात हे, वो सुनत हे, फेर नी गोठियात। काबर? जे गोठियाही ते दू ठन खाही। चैली म जोर दिन, एक ठन चैली म महाराज ला, एक ठन चैली म महाराजिन ला। गांव के मन बोहिक लेगत, राम नाम, राम नाम। तभो ले नी गोठियात। काबर? जे गोठियाही ते ह दू ठन खाही। गड्ढा खनइया अघवा गे, गड्ढा ल खन के तैयार हे दू ठन, सात भांवर किंजारिन अउ चैली ल मढ़ाइन अउ गोठियात हे माटी देवइया। कोन ल पहिली पाटबो? सियान मन कथे, महाराज ल पहिली उतारो गा। सुनत हे, तभो ले नी गोठियात हे। काबर? जे गोठियाही ते ह दू ठन खाही, मर गे वो दू ठन खाही के मारे। आय? गांव के मन उठाइन महाराज ला अउ गड्ढा खने हे तेमे सुता दिन। चलो भैया, एक एक मुठा माटी पहिली गिराओ। एक एक मुठा छीतत हे, तभो ले नी गोठियात हे। काबर? जे गोठियाही ते ह दू ठन खाही। त एक झन आदमी कथे, कतेक बेर ले इसने हाथ में कर दब गा, चार पांच ठन रापा लानो, कउहा पाटो। सुनिस महाराज ह, एके घांव पाटो कथे। मैं तो दुए ठन बरा के पुरतिन हो जाहूं भगवान। तब रटपटाक उठिस महाराज ह गड्ढा ले। थोड़ा बस ला नहकान दे। जगह दे दे, जगह दे दे, जगह दे। मेरे बांके बिहारी संवरिया, मेरे बांके बिहारी संवरिया, तेरा जलवा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। परमात्मा के लीला देखो, जब मसान गड्ढा म पाटत रहय, महाराज उठिस अउ चिल्लाइस, "मैं जियत हंव।" महाराज का किहिस, "मैं जियत हंव।" त वो पार चैली म सुते हे कोन महाराजिन? ये जियत हंव किहिस ना, तब महाराजिन उठ गे चैली। हाँ, ते दू ठन खाबे, मैं तीन ठन खाहूं। त माटी देवइया मन सोचे गा, ये दादा, ये मन तो गिनत हे भइया। ते दू ठन खाबे, मैं तीन ठन खाहूं। माटी देवइया मन पल्ला तानिन, ये मन तो गिनती गिनत हे, हमन ल खाही। अब भागई भागई, त दुनों के दुनों पीछू पीछू जाय, रुको न गा, रुको न गा, रुको न गा। भागत, त जे रद्दा म माटी देवइया मन भागत आत, ते रद्दा में एक झन घोड़ा ला खूंटा ठेस के बांध दे रहय व्यापारी, अउ उही कर ईंटा सकेल के आगी सुलगात रहय। थोड़ा पकहूं। तो ओती ले भागत आत, "भागो, भागो, भागो।" कोन मन? माटी देवइया। तो आगी सुलगइया कथे, "काय? बांचना हे त भागो, काय मत।" वो कहींच ला नी जाने, डर के मारे सब चूल्हा उल्हा छोड़िस, अउ घोड़ा में बइठिस, अउ कोर्रा मारे। खूंटा ठेसे हे तेला नी हेरे। अउ कोर्रा मारे, घोड़ा अइसने छोय गा, फिर मारे, घोड़ा अइसने छोय। चार पांच कोर्रा ठठाइस, घोड़ा के दिमाग खराब हो गे, खिंचाहत गिरिस। खूंटा सुद्धा डोरी तिरइस। अब भागई भागिस, त खूंटा बंधाय रहय, ठेसे हे ते। अइसे हो, अब भदाक परे। कोन ला? घोड़ा वाला ला। घोड़ा वाला चिल्लाय, "रुको न बबा हो, मोला मारत हे," कहाय। "रुको न ददा हो, मोला मारत हे।" कोई नी मारत हे, ओकरे खूंटा उही ल परत हुदक हुदक। बीच बस्ती में गिन, सियान मन कथे, "रहो, खा थोड़िन डारही बस्ती भीतरे, रुको।" तब महाराज, महाराजिन, "हमन जियत हन बबा, जियत हन।" ततका देर ले कइसे मिटकाय रे? घर भीतरी लेगिन अउ बतइन सियान मन, "ये पांच ठन बरा के सेती हमन तय करे रहेन, जे गोठियाही ते हा दू ठन खाही।" अउ लालच में आज पटा जाय रहितेन। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज देखो यहाँ के किस्सा, बड़की रानी अउ मंझली रानी सुइन डोकरी ल का कहत हे, छोटकी गर्भ जनम लिही, तेला मुरकेटबे। डोकरी तैयार नी होय, जान सहित मारबो डोकरी के। जी के डर, लालच। डोकरी कथे, "ले ठीक हे, मैं मुरकेटहूं।" खंद, मारहूं कहिके खंद। अउ अपन घर में आके सुइन डोकरी कपाट ल ओधा के रोय। का नसीब लिखे विधाता, सरी दिन में बच्चा अउ जच्चा दुनों के सेवा करे, बुढ़त खानी मोर नसीब। धर, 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 धर। लइका ल मारे। बोले भक्तवत्सल भगवान की जय हो। लेकिन जान के डर सब ल हे, खंद गे। त अतका बात होइस तेला कोन सुनत हे? राजा घर के गोबर डरइया। ये दाई। हाथ तेरे दुखही हो का गोबर डरइया। हाँ, बिचारी के लइका पैदा नइ आहे, अउ ओला मुसेटे बर खंधो डारिस। मैं बता के रहूं कि वो गोबर डरइया उत्ता धुर हाथ ला धोइस, अउ वो ठेठवारिन का करिस, इसने जहूं भगवान, अउ कहूं पता वता चल गे त मोला मरवा दिही, तब बहाना करके जहूं। ठेठवारिन अपन घर में गिस, अउ दही अउ मही ल धरिस, अउ निकल गे गली में। ले दही ले लवो, ले मही ले लवो। त ओला कोन जाने? दही मही। गली गली चिल्लात, नहीं डारो एक बूंद पानी, दहिया मोरी ले लो, नहीं डारो एक बूंद पानी, दहिया मोरी ले दहिया मोरी ले लो, महिया मोरी ले लो। दहिया मोरी ले लो, महिया मोरी ले लो। नहीं डारो एक बोलिए भक्त और भगवान की। भगवान की लीला देखो, सुइन डोकरी खंदे मारे बर लइका ला, वो मही वाली चिल्लात जात हे, ले मही ले लेवो। त चिल्लात आथे त घर भीतरी निकलथे नहीं दाई मन, गली में सुनथे त वो। त एक झन निकलिस, त निकलत ले वो नहाक गे रिहिस। अई रुक न या, मही लूहूं। आती खानी लेबे का? कते बेचइया उसने कथे। बिहनिया बिहनिया ल पोंप पोंप वाला आथे। डबल रोटी। वहां कर चल दे रही, बाद में निकल के चिल्लाबे त लहुट के आथे नहीं। लेकिन ये मही वाली का कहाथे? आती खानी लेबे। फेर खुसर गे लेवइया। गजब बेचइया हे दाई। अब वो चल दिस, गली भर चिल्लइस, एको झन ला मही दही नी बेचिस। ओला बेचे से मतलब। सीधा बगीचा के महल में गिस, खटखटाइस। रानी दाई, हे रानी दाई, निकलिस। आ बहिनी आ, मही दही बोल। भीतरी में खुसरिस, कपाट ल ओधाइस, उतारिस। मैं दही मही बेचे ल नी आय, तोला एक ठन बात बताय ल। का बात हे बहिनी? तोर पेट के लइका ल मरवाए बर बड़की अउ मंझली चाल चलत हे। सुइन डोकरी ल खंधो डारे हे। चेता रबे चेता, तोर लइका जनम लिही तहान मुरकेट के मारही। बता दिस ठेठवारी। तब तो छोटकी रानी कथे, जे खंदे हे ते डोकरी ल एक कनक भेज देबे बहिनी, जे खंदे हे तेला एक कनक भेज देबे, अतकी काम कर देबे। हव रानी दाई। अउ दही मही ल धरिस अउ फेर रेंग दिस। रानी दाई ल तक नी दिस वो एको कनक। नित आधा सीसी हे, एको दाना दही नित मही ल दे देतिस। वहू ल तक नी दिस, बोहिस अउ रेंग दिस। अब फेर चिल्लात आती खानी, ले दही ले ले वो, ले मही ले ले। त वो जे खुसरे रहय, आती खानी लेबे के, ते फेर निकलिस। ओकर निकलत ले फेर नहा गे दू कदम। अरे रुक ना या, आती खानी लेबे के। पलटिस अउ का किहिस? सिरा गे दीदी, सिरा गे। एको झन ला नी बेचिस, बोलो दुर्गा मैया। मही दही ल उतारिस, अउ वो का करिस? सुइन डोकरी घर गिस, डोकरी रोवत रहय बइठे बइठे। का दिन देखात हस मालिक, बुढ़त खानी काबर पाप करवात? का लिखे हस मोर नसीब में? गुन गुन के रोवत हे सुइन डोकरी। उहां पहुंच गे। कोन? ठेठवारी। सुइन दाई, गरीबिन हे फइरका ओधाय। सुइन दाई। कोन ओ बेटी, कोन ओ रे, कस के रोत हे? मैं हरों रोवंव। सखरी नी लगे बेटी, सखरी नी लगे। मतलब रोही मतलब चालू होथे। हाँ, यहू डहन, यहू डहन। बोलो बजरंग बली की जय हो। अब तो बहुत कम हो गे, पहिली अइसे भेंट लागे के आदत रहय। पहिली प्रथा, कोनो सगा सोदर आतिन नहीं, अइसे, अउ बीच ह खाली, अइसे, अइसे खुसर के अइसे देख, आंसू बाद में गदगद ले फिज जाय रहय, ओ लार। बोलो दुर्गा मैया की जय हो। परमात्मा के लीला देखो, सुइन डोकरी कथे बेटी फइरका ओधाय, सखरी नी लगे, आ जा। अइस ठेठवारिन कथे पांव परत दाई, खुश रह बेटी। कइसे आय? छोटकी रानी बगीचा म रथे ते तोला बलइस, मैं मही बेचे ल गे रहेंव त खबर किहिस, सुइन दाई ल भेजबे कि। खबर बताइस तब चल दिस ठेठवारी। डोकरी अउ रोय, जरूर कोई न कोई बता दिन। इहां बांच गेंव, उहां नी बांचंव। पूछेच बर बलात होही का। बोलो दुर्गा मैया की जय हो। लेकिन रानी के आदेश काला नी जाही। सुइन डोकरी जावत हे अउ सुइन के आवत ले का करिस कमलावती? फूले फूल के सेज, दरवाजा से लेकर पलंग तक फूल के गलीचा बिछा, कपाट ओधाय। सुइन अइस अइसे पेल के देखिस, फाटक खुल गे, देखिस ते फूले फूल के जटना, फूल के बिछौना। सुइन कथे, राजा बर जठाय होही दाई, अइसे डहकत रहय। ओती ले निकलिस भीतरी ले कमलावती दाई, ये फूल के बिछौना तोर बर ए, फूल में रेंगत आ, आ दाई, फूल में रेंगत आ। डोकरी कथे, बस, वो तो शुरू ले चालू हे, पूजा के पहिली चालू हो गे, फूल में रेंगा। मैं नी रेंगों बेटी का। रानी अइस, ओकर डेना ल धरिस, सब फूल में रेंगात लेगिस डोकरी ला, अब पलंग में बइठारिस। अब पलंग में बइठारिस, बइठारिस तहां सट ले उतर जाय डोकरी। मैं भुइयां में बइठहूं दाई, पलंग में नी बइठों। एमे बइठ ना वो। फेर बइठारे, फेर उतरे, फेर बइठारे। गुस्सा गे रानी दाई, एमे बइठ। हाँ, पलंग में बइठ। अब पलंग में बइठार दिस सुइन ला। अब भीतरी दहन गिस कमलावती। भीतरी दहन। अब भीतरी दहन गिस तहन सुइन डोकरी सोचत हे, लाने बर गे, टेंट उमा के राखे होही। हाँ। त का धर के निकलिस कमलावती? पूजा के थाल। पूजा के थाल धर के निकलिस। डोकरी ल गुलाल लगइस, चौंट टिकिस, फूल चढ़ाइस, अउ आरती उतारत हे। डोकरी कथे, "एकर बाद दाना ठोंकही।" डोकरी कांपत हे मन। आरती वारती उतार उतरी के फिर खुसर गे गा, पांव परिस अउ। डोकरी कथे, "पूजा पाठ तो पूरा हो गे, पूजवनेच बांचे हे अब का?" हाँ? बस, सचमुच में एकर विचार अइसे जम गे हे। कमलावती दूसरा बार निकलिस त का लेके निकलिस? मिठाई, भोग। दाई, भोग लगा दे। मिठाई। डोकरी के रोनोची हो गे। छक ले देते ते एके घांव मर जातेंव। ये डेमोक्राम देथे तइसे लागथे का। मिठाई में कुछ न कुछ ला मोहे, ओमे तो बड़ हड़बड़ा हड़बड़ा के मारथे, गिच्चर देथे। भोग लगा ले दाई। मैं नी खांव बेटी। खा ले दाई नानचुन। नी खांव बेटी, मोला शुगर हे, डॉक्टर ह मीठ खाए बर मना करे। नानचुन खा ले, भाव भेद, थोड़ा सा खा ले। नी खांव। खा ले दाई। नी खांव। खा ले दाई। नी खांव, नी खांव कहत रहा। टोरिस मिठाई ला कमलावती, खा ले कि काय करे, मुंह बांध देथे का। डोकरी लीलिस, लीलिस तहन डोकरी सोचे, थोड़ा देर बाद मोला चक्कर आही काय, अपने मन, ओकर बाद गिजरा दिही। अइसने करत, करत, करत आधा घंटा हो गे, डोकरी कुछ नी लागे। डोकरी कथे, "कइसे टाइप के कुछ नी लागे?" त ते अब का मिठाई खाए का। हाथ जोड़िस कमलावती, कथे, "दाई, एक ठन बात सुने हों, सही हे धुन ल बारी बता दे।" का बात बेटी? मैं सुने हों, जनम लेते साथ मोर लइका ल मारे बर ते खंदे हस। डोकरी कथे, "हाँ भाई, असली बात।" तब सुन डोकरी का किहिस, "बेटी, मैं झूठ नहीं बोलों। ते महतारी सही मोर पाँव पखारे, मोर पूजा करे, पाठ करे, मोर प्रणाम करे हस, रानी होके। मैं झूठ नहीं बोलों। बड़की रानी, मंझली रानी, तोर लइका ल मारे बर मोला खंधोइन, नहीं केहेंव त जान सहित मारबो कहे। जी के डर में हव कहि देंव। लेकिन याद रख बेटी, तोर लइका ल मैं नहीं मारों। तेरा बच्चा जन्म लेकर इस दुनिया में आएगा, मैं वचन देत हों तोला, तोर लइका जनम लेके दुनिया में, मैं नहीं मारों। त ते मोर लइका ल नहीं मारबे त तोला त मार दिही।" त सुन डोकरी कथे, "अभी समय हे, मोर बांचे के युक्ति मैं बना लूं।" आशीर्वाद दिस, अउ चल दिस सुन डोकरी। धीरे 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 गर्भ बढ़ते गिस, त पहिली गर्भवती हे, तिहां पहिली जनम आही नहीं। जे पहिली गर्भ म ठहरे, तिकरे घर पहिली जनम आही। लेकिन मालिक के माया उल्टा, पहिली जनम कहाँ आइस? अरे बड़े महल में, बड़े महल में बालक आया। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करता है, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। जय हो। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल। बोलिए भक्तों। स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके रीति। ये दुनिया के जतका मया प्रीत हे, सब स्वार्थ के पीछे। जतका जुड़े हन एक दूसरा से, अपन अपन स्वार्थ सिद्ध करे बर एक दूसरा ल प्रेम करत हन। बोलो दुर्गा मैया की जय हो। हकीकत में कतका बेर चल जथे पता, कतका बेर चल जथे सच्चा मया धुन कच्चा ते। जी छूटिस, तहां नता टूटिस। जी छूटिस तहन नत्ता छोड़ दिस। घर भीतरी निकल के बाहिर में रोथे। बोलो बजरंग बली की जय हो। होरीलाल 50 रुपया प्रभु चरण में सप्रेम भेंट करे हे। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। कतको झन तो मालिक के प्राण छूटही रात किन, वो लाश कर नी रहा, निकल जही धुरिहा में अउ रोही। का बलाथन? जागे जगवारी करे बर परिया ल बलाथन, गांव के सियान मन ल बलाथन, अउ वो लाश परे हे तेकर जगवारी करथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। एके झन रे कबे ओकर संता, वो नी रहा। डर लागथे बबा, डर लागथे कही। जीवन भर ओकर संग जिए हस, अउ जी छूट गे तहन डर्रात हस। कइसे मया हे? वो जी छूटही तहन डर्रात हस। अउ दुनिया के प्रेम कइसे? माटी दे के आत ले घर में रथे, तेमा रांध कूट के तैयार। उसने होथे नहीं? माटी दे के आत ले घर में रांध कूट के तैयार। अरे दूसरा ल काला कबे, नाही खोरही अउ सीधा मांदी में बइठही। मांदी में बइठन नहीं। ये दुनिया के स्वारथ मया हे। ता जे दुखियारा हे तेकरो गोठ गोठियात। देखे हो, ये दे, नहा खोर के आही तहान ये दे, जेकर दिया बरत तेकर रोथे। छोड़ी, मोला कइसे छोड़े राजा? मैं कइसे करों मालिक? चार पांच झन ही हो, मन नहीं हो। दुनिया के दस्तूर हे काकी, जी बचाए बर एको कांवरा खाए ला। पांच छे झन मनई तहन डोकरी चल दिस। अब मांदी में बइठ गे कोंटा तीर में, पतरी ल झोंका डारिस। ओकर पहिली का कहत रहिस, मैं कइसे जीहूं राजा, मोला काबर छोड़े मालिक। अब पतरी ल झोंका के सुरुक सुरुक करतेच हे, भात वाला आइस तहन दिल्लगहा कहत हे। लटलटहा ल मत देबे बाबू। देखे, ये दुनिया के मया, लटलटहा ल मत देबे, फरफरहा फरफरहा ल देबे। अउ भात झोंकइस, तहन पूरा रोना बंद। भात झोंकइस, तहन बंद। काबर बंद? वो तो खोदरो बनाथे, दार झोंकहूं कहिके। ये दुनिया के मया हे। तैं तो मया मा भुलाए रे। तैं तो मया मा भुलाए रे, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे, पगला दीवाना तोला का होगे। बन बन में संगी जहुरिया लुट लुट के खवैया, लुट लुट के खवैया। बन बन में संगी जहुरिया लुट लुट के खवैया, लुट लुट के खवैया। मौका परही तोला संगी ए हो। रोवैया, रोवैया। मौका परही तोला जहुरिया लुट लुट के खवैया, लुट लुट के खवैया। तैं तो मया मा भुलाए रे। बोलिए शंकर भगवान की। भगवान की लीला देखो, कमलावती के कोई नहीं है सहारा। बड़े महल में पैदा इस बच्चा, दो पुत्र, बड़की रानी के महल में बेटा, मंझली रानी के महल में बेटा। दासी मन आगे, महाराज की जय हो, जय हो, जय हो। क्या हुआ, क्या हुआ? बड़े रानी के तक बेटा अउ मंझली रानी के तक बेटा, दू झन बेटा, दूनों झन ला जतन दिस सुइन डोकरी, वो जानत हे को जनी भगवान ओती का हाल चाल। दूनों लइका ल जतन दिस, महतारी ल जतन दिस, सुइन डोकरी निकलिस अउ सीधा बगीचा के महल चल दिस। उहाँ कोई नहीं हे। उहाँ सेवा जतन करइया कोई नहीं हे, इहाँ भीड़ लगे, बड़की अउ मंझली कर, छोटकी काकर भरोसा हे? मेरा कोई न सहारा बिन तेरे, घनश्याम सवरिया में। न सहारा बिन तेरे, घनश्याम सवरिया मेरे, घनश्याम सवरिया मेरे, घनश्याम सवरिया मेरे, घनश्याम सवरिया मेरे। कोई न सहारा हो, घनश्याम सवरिया। बोलो गोविंद गोपाल भगवान की। कमलावती दर्द से कराहत रहय, प्रसव के दर्द में कोई नहीं हे, भगवान ला अर्जी करत हे, एक ले दू भाग कर देबे मालिक, तोर सहारा तोर भरोसा। सुईन डोकरी पहुंच गे, पहुंचिस, माँ के सेवा करिस, एक ले दू भाग होइस। सुंदर बेटा, दू झन लइका ऊंचवा हे, कहाँ? बड़े महल में, लेकिन कमलावती के गर्भ ले जनम लिस ते बेटा चमकत ओकर चड्डी बरत, हाँ, चक चक चक, हिस्ट पुष्ट। सुईन डोकरी कथे, लइका हे वो। ये दाई देखे, अतेक सुंदर ले मोला दुख ही मन मुरकी। सुंदर नहवाइस, जतन दिस, लइका ल पोंछ अउ जतनी से कपड़ा म लपेट के महतारी ल देखाइस, कमलावती, ये दे तोर बेटा, ये तोर बेटा। पोंछ पुछा के एक ठन पंछा ल पहिना दिस डोकरी। ये दे बेटी तोर लइका। कतको दुख पाय रहय महतारी, कतको दुख पाय रहय। बेटा ल देखही, सब दुख ल भुला जाही, पीरा ल भुला जाही। छाती म लगा लिस कमलावती। दाई, ते मोर लइका ल बचा दे, अब तोला कोन बचाही? एला नी मारबे त कोन मारही त। तब सुईन डोकरी किहिस, मैं तोर लइका ल बचात हों, ते मोर जान बचा। कइसे? इहाँ ल रोवत जाहूं, अउ गांव म ढिंढोरा पीट दूं। छोटकी के तको लइका आइस, आइस अउ गिस कहि दूं। आइस अउ गिस कहि दूं। आइस अउ गिस, मतलब ओकर लइका मर गे कहि दूं। ते लइका लुका के पोसबे, गांव के मन झन जाने, दुनिया के मन झन जाने, तोरो लइका जियत रही, महूं जियत रहूं बेटी। आइस अउ गिस कहूं, मतलब बड़े रानी मन समझ जाही, डोकरी मरिस कहिके। तोर लइका तक बांच जाही, महूं बांच जाहूं, उसने कर। ले जा दाई, ते मोर लइका ल कतका बेर मारते, मैं कहत हंव। मोर बच्चा के जान बचाय हे। आज ले लइका लुका के पोसहूं। जा। डोकरी आइस, राजा के तीर में आइस अउ रो दिस। फेर डोकरी में, का करों राजा? छोटकी तक बेटा आय रिहिस राजा। आते साठ खतम हो गे राजा। मर गे कहि दिस। छोटकी के लइका ल मर गे कहि दिस। राजा तो फटाका फोरवात रहय, दू ठन बेटा हे। विक्रमादित्य राजा कथे, जो आया और गया, उसके बारे में क्या सोचा? मेरे तो दो दो पुत्र, भुला गे होती। चारों डहर नेवता हिकारी नेवती, सैमो सैमो करत हे। विक्रमादित्य के दो संतान आय। रामायण वाला सोहर वाला पहुंचे हे। हाँ? चलिस नचई झुलई। हाँ, उहाँ, इहाँ बड़े बड़े बम फूटत हे, अटम बम। उहाँ मिर्चा फटाका तक नहीं। उहाँ काबर लुका के पोसना हे। दुकान जाही फटाका फोरे ला त गांव के मन जान डारही। झबला ले ल जाही त गांव के मन जान डारही। कहीं हा खुनर मनाही त गांव के मन जान डारही कहिके रानी दाई रो रो के रहय छोटकी हा। मैं का करों बेटा? ते काबर मोर अभागिन के पेट में आय रे? न मैं तोर बर बाबा सूट ले सकों, न मैं तोर बर फटाका फोर सकों, न तोर बर महाराज आय नाव धरे बर, न रामायण होय, न सोहर, कुछ नहीं होय बेटा, मोर गरीबी। ए रो रो झुलात। अब इहाँ, इहाँ गांव बस्ती भर क्या? ओ सोहर चलत हे, जुग जुग जिए मोर लाला, मदन गोपाल। होथे तहां नाव धराथे नी, नाव। ते लइका मन के सर्वसम्मति से, इहां कोरी खैरखा आदमी हे राजा गा, स्वयं राजा बइठे हे। सु अउ दू अक्षर से नाम निकलिस, बड़े के सु अउ छोटे के दू। बिचारे, अब सर्वसम्मति से अब्बड़ झन नाव सोचथे नी। डोकरी मन अलग नाव सोचही, एदे नाव धरो, छोकरा मन अलग, लइका मन अलग, जवान मन, सबके नाव बीच में आथे अउ सर्वसम्मति से एक ठन नाम धराथे। त सर्वसम्मति से का नाव धरिन? बड़े रानी के बेटा के नाव सुकुल, अउ छोटकी मंझली के, छोटकी तो हे, मंझली के बेटा के नाव दुकुल। ओतका बड़ राजा के बेटा, बने नाव नी धरतिन गा। कोरी खैरखा हे, का नाव धरे हे? बड़की के बेटा के नाव सुकुल। अब राजा हे तब सरनेम जोड़िन, सुकुल साय। अउ मंझली के बेटा के नाव दुकुल साय। सुकुल साय, दुकुल साय। कोरी खैरखा आदमी हे, इसने सुकुल साय, दुकुल साय नाव धरिन छट्ठी के दिन। अउ उहां एके झन हे, रो रो के झुलई, सब कथे, बेटा, मिही तोर सोहर गाहूं, अब मिही तोर नाव धरहूं। अभागिन कमलावती के गर्भ से तोर जनम ले हे, तेकर सेती तोर नाम कमल नारायण नाम रखहूं। देख, एके झन हे, अउ कितना सुंदर नाम चुने। इहां कोरी खैरखा हे, अउ का नाव धरे? सुकुल साय, दुकुल साय। कमल नारायण, अरे कमल नारायण नाम रखहूं, सुंदर झूला। प्रेम से बोलो विश्वनाथ भोले बाबा की जय। कमल नारायण, छोटे रानी कमलावती के पुत्र के नाम पड़िस अउ सुकुल साय, दुकुल साय, विक्रमादित्य के बड़ी रानी, मंझली रानी के नाम। हाँ, वो दूनों बेटा के नाम धरे हे, छट्ठी उत्सव मनइन अउ सब चल दिन। का नाम? का नाम हे? गणिका साहू की ओर से 20 रुपया प्रभु चरण में सप्रेम भेंट। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। स्वर्गीय पीताम्बर ध्रुव बिरोदा 20 रुपया, स्वर्गीय अमृत ध्रुव बिरोदा 20 रुपया, स्वर्गीय गीता ध्रुव बिरोदा 20 रुपया, स्वर्गीय अत्तू ध्रुव बिरोदा 20 रुपया, भागवत ध्रुव बिरोदा 20 रुपया, लीला ध्रुव बिरोदा 20 रुपया, दुकाला ध्रुव 10 रुपया भगवान के चरण कमल सप्रेम भेंट किए हैं। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। दोनों राजकुमार सुख में पलिन अउ कमल नारायण गरीबी में पलिस। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। चलिए ताली बजा के दो बार भजन कहिए। सुन्ना सुन्ना हो गया। बोलो राधा कृष्ण भगवान की जय हो। अउ समय तक हाँ, श्रीमान ओंकार प्रसाद उप सरपंच की ओर से 100 रुपया प्रभु चरण में भेंट हुए हैं। हाँ, चुम्मन साहू, पूर्व सरपंच, सरपंच प्रतिनिधि की ओर से 500 रुपये प्रभु चरण में सप्रेम भेंट हुए हैं। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। अच्छा। कटा गे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। ताली बजा के भजन के आनंद लो। ओकर बाद तहन सुंदर भगवान शिव के विवाह के थोड़ा सी झलक आप मन ला सुनाए जाही। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। इसने मही हो आत रही ते रेंग दी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। ओ आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी। राधे राधे, राधे राधे, चले आएंगे बिहारी। राधा रानी चंदा चकोर है बिहारी। राधा रानी चंदा चकोर है बिहारी। हे राधा रानी चंदा चकोर है बिहारी। राधा रानी चंदा चकोर है बिहारी। चकोर है बिहारी, चकोर है बिहारी। राधे राधे, राधे राधे, चले आएंगे बिहारी। राधे राधे, चले आएंगे बिहारी। बोले बांके बिहारी लाल की। हाथ ऊपर करके बोलेंगे राधे राधे। श्याम से मिला दे। जय जय श्री राम। जय श्री राम। ऐसे बात। कैलाशपति भोले बाबा। भगवान शंकर के बात निराला हे। शंकर सहिन दुनिया में निराला देवता नहीं हे। बोलो शंकर भगवान की जय हो। सबसे हटके, सब भगवान के नहाए के फिक्स टाइम हे। सब भगवान के नहाए के फिक्स टाइम हे। राम भगवान के मंदिर में सुबेरे स्नान ध्यान हो जाथे। ते 2 बजे राम भगवान ला नहाहूं कबे त नी सकस। कृष्ण के मंदिर में जाबे 2 बजे त नी सकस। दुर्गा माता के मंदिर सुबह, जितका देवता हे, सबके सुबह पूजा पाठ नहाई खोरे होय। शंकर भगवान मात्र अइसे देवता हे, कोनो 8 बजे उल्दाथे, हर हर, कोनो 10 बजे उल्दाथे, हर हर, कोनो 2 बजे उल्दाथे, हर हर, आधा रात के उल्दा देथे, हर हर। शंकर भगवान ला कतको बेर नहा दे। लक्की दू 20 रुपया सप्रेम भेंट, बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। जगत से निराला। मंदिर खोजे वाला नो हे, कनु कर बैठा। नहा खोर के निकले, तरिया पार में बैठार दे, खेलखा डांड़ में बैठार दे, बीच दुआर में बैठार दे, बखरी दहन बैठार दे, कन्हो कर बैठार दे, खुश। बड़ा विचित्र हे। बोलो शंकर भगवान की जय हो। त वो शंकर भगवान कथा सुने जाय, वो काकर दीवाना हे? शिव ह राम के दीवाना। बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। अब वो राम के दीवाना हे, राम के कथा सुने जाय, कहाँ जाय? अगस्त मुनि का आश्रम में। एक बार कुंभज ऋषि, हाँ, एक बार त्रेता युग माही शंभु गए कुंभज ऋषि पाई, है ना? शिव के विवाह यहाँ शुरू होथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। एक बार त्रेता युग माही शंभु गए कुंभज ऋषि पाई। अब संग सती, अब शंकर भगवान कथा सुने जात हे, एक दू दिन ले वइसे एक झन गे। पार्वती कथे, कहाँ जात हस? कथा सुने ल जात हँव। महूँ ल असकट लागथे, टीवी फीवी कहींच नहीं। चल तो लेगहूँ। ले चल त। दुनों के दुनों गिन, दुनों के दुनों गिन, त दुनों के दुनों गिन त आरती उतारिस। कोन ह? दाढ़ी वाला। आरती उतारिस अउ पाँव परत। त शंकर के नारी सती कथे, या, इकरे कर कथा सुने ल आथे। ये त आते साठ हमार पाँव परत। जे हमार पाँव परत हे, ते हमला का सुनाही? ओकर बाद कथा वथा में कर चेत नहीं हे। शंकर भगवान राम के कथा सुनिस, सती हा कतका बेर आरती होतिस, कतका बेर आरती होतिस, एक दाना नहीं सुनिस। चेत नी। ओकरे सेती रामायण में लिखाय, अइस ततका बेर के चौपाई का लिखाय, संग सती जग जननी भवानी। अउ गीस ततका बेर के दक्ष कुमारी बिदा हो गीस त तुलसीदास जी ओला संबोधित नी करिस। कथा वथा सुने नइ हे, कहाँ भवानी की। संग सती जग जननी भवानी। कथा सुने ला आथस त तोर पदवी बाढ़ जाही, ते आदि शक्ति बन जाबे। अउ कथा वथा म चेत नी रही त मुनि संग बिदा मांगी त्रिपुरारी, अउ चले भवन निज दक्ष कुमारी। राजा के बेटी जात हे, जान दे। तुलसीदास लिख दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब लहुटी खानी देख पारिस जंगल काला, सीता के हरन होहे, राम रो रो खोजत हे, हे खग मृग हे मधुकर श्रेणी, अउ तुम देखेव सीता मृग नैनी, बूटा ल पोटार पोटार के रोय। ओला देख पारिस राम भगवान, हे प्रभु, तोर लीला तिही जाना, जगत के नियंता, अउ बूटा ल पोटार के रोत हस, तोला पाँव परत हों। जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चले मनोज नसावन। भगवान राम पाँव परत। भगवान राम के कोन? भगवान शिव। प्रणाम। तो सती कहाँ हे? तोला गांजा के नशा ज्यादा हो गे हे। रद्दा भर जेला पाँव परत, तेला पाँव परत हे दाई। भगवान शंकर कथे, अरे पगली, जेकर नाम ला रोज के जपथों तिही हरे ओ, ओकरे नाम ला जपथों। हाँ, भज ले राम, राम, राम। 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 बोलिए भगवान की। भगवान के नाम ल जपने वाला सती ल बतइस, ओ मोर मालिक के प्रणाम कर। सती कथे, ते परत हस त परत हस, तोला चढ़ गे हे। जेकर पास हे तेकर पाँव परथे दाई, तोला पता नइ हे। वो कोन हे, मैं जानथों का? शंकर भगवान कथे, मोर ले जादा जानथस। मैं पाँव परत हों। अब ते सोच, साधारण बात, तोर घर वाला जेकर पाँव परत हे, त ओकर घर वाली ल ओहू ल पाँव परना चाहिए। जब तोर पति ओकर पाँव परत हे, त ते पत्नी हस, ते नी पाँव पर? नी परे। ते नी जानत हस, तेकर सेती परत हस। हम जानत हन, नी परत। शंकर जी कथे, कइसे जानथस? ओमन भगवान उगवान थोरी नी हो। त काय? वो तो दशरथ के टूरा हे। ओकर घर वाली रावण हर के लेगे, थाह नी पात हे, रो रो खोजत हे। भगवान शंकर कथे, बिकट अकन जानथस। फेर समझइस, मान जा उही भगवान, नी मानों। त कइसे मान? परीक्षा लूहूं तब। भेज दिस, जा, परीक्षा ले ले जा। तब का नाटक करिस सती ह? बाई ह दाई बन गे। लखन सिया रामचंद्र की जय हो। राम ला इष्ट देव मानथे, कोन ह? शिव जी ह। त सीता का होइस? माता होइस ओकर। सीता माता होइस अउ राम ह इष्ट देव, पिता। त सती का बन गे? जाके सीता। ओकरे सेती ओला भगवान शंकर त्याग दिस। बाई ह दाई बनही त फबही? नी बने। ये धर्म के अनुकूल नहीं है। सती किन्ह सीता कर भेसा, अउ शिव उर भयहु विषाद विशेखा। हत रे दोखही किस। बाई होके मोर दाई बन गे। सीता के भेस बनइस मतलब माता के भेस। अब तेरा मेरा नहीं जम सकता। लेकिन तुरते तलाक नी दिस। ओ दिन ले गोठ बात बंद। आँखी ल मूंद के बइठ गे। न भांग घोरे ल कहय, न चिलम ल मंगवाय। सती जान डारिस। त उही दिन में यज्ञ होइस, दक्ष के यहाँ यज्ञ म गिस, तभो मनई शंकर ह नेवता नी आय, मत जा। जाहूं, जाहूं, जा। पति के अपमान। अब वो तो जान डारे रहय सती ह, शंकर मोला छोड़ दिस, भोला मोला त्याग दिस। तेकर कारण उस देह को त्यागन माता कर, यज्ञ हवन में कूद के विध्वंस कर दिस। यज्ञ कुंड में आहुति दे दिस सती अपन देह। काबर? जे शरीर ला भगवान शंकर त्याग दिस, ते शरीर का काम? ओकरे सेती कूद दिस। भस्म हो गे। त गे रहय अमराय ल ते गन मन दउड़त हे, "भोला, भोला।" कइसे? उत माता ह जलत अग्निकुंड में कूद दिस। भले त्याग दे हे ओला, लेकिन ओकर मया अटूट। शंकर अउ भवानी सही कोई जोड़ी नहीं, कोई जोड़ी नहीं हे। मयारू जोड़ी, सबसे मयारू जोड़ी नंबर 1, शिव और पार्वती, शिव और भवानी। वो गाना ओकर बर अच्छा नेतथे, कते वाला, ये पिक्चर वाला मन बनाए हे, एक एक लाइन ह नेतथे फेर। कते वाला? जनम जनम का साथ है। जनम जनम का साथ है हमारा, हमारा। बस अतकी हे, अतकी गाना शंकर पार्वती बर गा सकथस। ओ पार ह नी बने, ओ पार दुनिया वाला मन बर लिखाय हे। ओ पार के म काय लिखाय हे? अगर न मिलते, शुरू चले ठिकाना नहीं हे कहात। ओ त अगर न मिलते, त कई किसम के त गाना बने हे, सुनबे त हाँसी लागथे। एक ठन बिहाव घर में गाना चलत रथे, एक ठन बिहाव घर में का बोले? सातो जनम। ओतकी अच्छा बने हे। ओ पार अउ जोड़थे ते हाथ। मर भी गया तो। त कइसे मसान गड्ढा लाबे अउ धुन भूत बन के आबे। आय? बोलो दुर्गा मैया की जय हो। इहिचो सुंदर परमात्मा के लीला देख। भगवान शिव मनात भर ले मनाइस, नी मानिस, जाके यज्ञ कुंड में जल के भस्म हो। भगवान शंकर खबर पाइस, गन मन बताइस, यज्ञ ल विध्वंस कर दिस शिव जी मया के मारे। हाँ? रुद्र रूप, जटा से एक बाल उखाड़ के धरती में पटकिस, रौद्र रूप भगवान के प्रकट होगे, वीरभद्र। हाँ? भृगु ऋषि ह, वो मन जग ल करे बर अइसे बइठे रहिस, ओकर दाढ़ी ल धर के उठाइस। जिहाँ माता सती भस्म होथे, माना जग करे ला। कोन कोन हे रे? देवता मन सब ते कहाँ कहाँ गे रे? खूब लड़ाई होइस, इतना लड़ाई, इतना लड़ाई, प्रजापति दक्ष के गर्दन ला काट दिस अग्नि कुंड में। स्वाहा। देवता मन ब्रह्मा विष्णु कथे गड़बड़, मानस जग अधूरा होही, पाप परही, त कइसे करे? बोल मनाओ, शंकर ला मनाइन, शंकर ला मनाइन, यज्ञ पूरा होना चाहिए, जगत कल्याण बर, नी त अहित हो जाही। भले तोर गुस्सा के सेती काट दे, काट दे, होगे सो होगे। त कइसे करूं? वो जजमान ल जियान लागी। कोन जजमान? उही राजा, ओकर घेंच ल पूजवन। त यज्ञ ल पूरा करे बर सती भंग के बाद बोकरा के मुड़ी ल जोड़िन, बोकरा ल। बहुत मैं अहंकारी हो गे रहेंव दक्ष, तेकर सेती अब बोकरा मुड़ी। बोलो शंकर भगवान की जय। अउ जे भस्म में जलिस, भस्म होइस, उही माता। मैं बताएंव ना गाना, जनम जनम का, वो भस्म हो गे, लेकिन वो फेर जनम लिस। काबर? शिव अटल हे। माता जी ह बार बार जनम लेथे। काबर? वो देह त्याग करथे। माता, शंकर अटल। हमर नियंता कोन हे? ये जगत के नियंता कोन हे? सबले पहिली कोन हे? ये दुनिया में सबले पहिली कोन हे? सबले पहिली शिवा हे। बोलो शंकर भगवान की जय हो। सबके दई ददा देख डारबे, शंकर के दई ददा नहीं। सबसे पहिली दुनिया में आने वाला शिव हे, लिंग प्रकट होइस। तब ओकरे दया से विष्णु प्रकट होय। हाँ, अब विष्णु के नाभि कमल ले ब्रह्मा, तब रचना चालू होय। बोलो दुर्गा मैया की जय हो। वो शंकर भगवान के नारी जल के भस्म हो गे हे अउ शंकर ह सती के वियोग में अखंड तपस्या में बइठ गे हे। त उही दारी एक झन दोकहा निकलिस। राक्षस। हाँ। देवता मन के जीना हराम कर दे। कुदा कुदा अक्षर। देवता मन बिकट मार खा। खुर्रम रम खुसर जा। अरे तारकासुर जी, तारकासुर जी, अरे बड़ा अत्याचारी। तारकासुर जी, तारकासुर जी, बड़ा अत्याचारी। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने। अखंड समाधि में लीन हे। देवता मन तारकासुर के अत्याचार से पीड़ित हे। ब्रह्मा कर गिन देवता मन, त्राहि माम, त्राहि माम, हे विधाता रक्षा करो। कइसे होगे? वो तो बिकट, बिकट मारथे गा, नी सका। दया कर बता, काकर हाथ में मारही? ब्रह्मा कथे, ओकर मरइया पैदा नी ले। ओकर मरइया पैदा नी ले हे, तब कइसे कर? कइसे करूं? छरत हे, छरन दे, खात रहा मार। विष्णु जी ल बलाइन, ब्रह्मा विष्णु दोनों झन ल पूछिन, कोई तो युक्ति बताओ। विष्णु जी पूछिस, ब्रह्मदेव, ये आखिर किसके हाथ मरेगा? त अभी जतका हन तेकर ककरो हाथ में नी मरे, न ते नी मारे सकत, न मैं नी मारे सकूं। यहाँ तक कि देवों के देव महादेव भी ओला मार नी सके। त कोन मारही बता न गा डायरी वाला? तब ब्रह्मा बताइस, शंकर जी के बेटा होही, ते ह तारकासुर ल मारही। देवता मन कथे, त भइगे वो हमीच मन ल मारही अब। कइसे? ओकर तो गोसानी नइ हे गा। अउ वो तो तपस्या में बइठे। तब सब देवता तय करिन, अउ विष्णु जी ल मनइन, हे विष्णु जी, कइसनो करके ओला जगाओ, ओकर बर बिहाव कराओ भाई। बोलो शंकर भगवान। जय हो। त शंकर ल जगाना याने काल ल नेवता देना हे, महाकाल हे। हाँ? त सब देवता जाके बिनती करिन, अर्जी करिन। कोन ला? शंकर के समाधि ल जगाए बर। अरे कामदेव को अर्जी निवेदन सब देवन जी। कामदेव को अर्जी निवेदन। हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, प्रभु नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है, हरि नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। बोलो शंकर भगवान की जय हो। कामदेव निवेदन करिन, कामदेव के बाई रति हा, कामदेव खंदी त रति कहा। देवता मन अपन भलाई बर, अपन स्वारथ बर, तोला बलि के बकरा बनात हे, ते काबर हव कहे? शंकर के समाधि ल डोलाना याने मरना। कामदेव कथे, अपने लिए तो सभी जीते हैं, अपने लिए सब जीते हैं, चलो जगत के लिए बलि हो जाए। सचमुच में कामदेव शिव के समाधि भंग कर दिस, अउ शिव के समाधि भंग होइस। ये दोनों आँखी नी खुलिस, त्रिनेत्र खुलिस शिव के। जल के भस्म होगे कामदेव। राख! हाड़ा गोड़ा बाँचिस वाला बात नहीं। हमन जलाथन तेकर हाड़ा बाँचथे, तेला बीनथे अउ गंगा में ठंडा करथे। कतका का लकड़ी लागथे लेसे बर, तिहा पूरा नी लेसाय। अउ शंकर के तेज से निकलिस क्रोधाग्नि, त्रिनेत्र से जल के राख के ढेरी बन गे। कलकला हे। ओतकी बेरा सब देवता आरती करिन, भगवान शंकर ल मनइन। बोलो विश्वनाथ भोले बाबा की जय हो। अउ शिव के क्रोध ल शांत करे बर कोन हे आगू में? विष्णु छलिया भगवान। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं। सदा वसन्तं हृदयारविन्दे। भवं भवानी विष्णु जी के दर्शन करिस। कइसे आना होइस विष्णु जी? का बात हे? समस्त देवता मन ला लेके पधारे। तब विष्णु जी बड़ा धीरे से बात रखिन। सब लइका मन के शौक हे, ददा के बिहाव देखना चाहत हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। विष्णु जी अइसे घुमा के बात ल रखिस, लइका मन अपन ददा के बिहाव देखना चाहत। त कते लइका मन? इते, कते ददा? तो भगवान शंकर कथे, एक घांव चक्कर में परे, बहुत दुख पाहूं, हटा ना। विष्णु जी मनइस, विष्णु जी मनइस त भगवान शंकर कथे, मोला छोकरी देखे ल जाही कहो, मैं नहीं जाता हूँ। तुम्हार जरूरत हे जगत कल्याण बर ए कहात, सब हाल ल बताइस, तोर बर शादी मत कर, हमन तोर बर शादी कर नी कहत हन, जगत के कल्याण बर शादी कर ले। तब शंकर भगवान राजी होइस। हाँ। त छोकरी देखे के अब देवता मन के जिम्मेदारी हे। त देवता मन सोचे गा, जइसे दूल्हा तइसे दुल्हिन खोजना। हेरे गे रे नत्थू खेरे घर शंकर भगवान के रिश्ता लेके जाबे। देवता मन कहे, सुने हो जी, एकर लइक छोकरी। देवता मन कहे, साधारण हे गा, जतका सुने हन। त कोन ला कहाँ, कहाँ खोजन? त सब देवता ना टुनटुनी वाला ल बलाइन। ओला पक्का पता हो। काबर तीन लोक 14 भुवन के एके ठन एंटीना हे। कोन हे? देव ऋषि नारद। बोलो बजरंग बली की जय हो। इहाँ खबर उहाँ, उहाँ खबर उहाँ, अउ उहाँ खबर उहाँ। कहाँ के पहिली? दूरभाष कोई संदेश वंदेश के कहाँ? त स्वयं दूत जाय, तब पत्रिका अमरा के आय। अब देख कतका सुविधा होगे। इहाँ बइठे बइठे ते जहन्नुम में तक बात कर लेबे लखन सिया रामचंद्र की जय हो। इतना विज्ञान आगे त हेलो भर कहत लागही त। लेकिन वो देखथों, सुनथों, तब महूं गुनथों। लोड हे नंबर तभो ल हेलो केहे ल नी छोड़े। फोन नहीं त हेलो, वहाँ सबके तक। अउ जे फोन गोठियाइस, खड़े खड़े नी गोठियाय कोई। किले पार के बात, नरहरपुर किले पार, हरा डुलो से 3 किलोमीटर हे। अब उहाँ हमर कार्यक्रम चलत रहा, एक झन के फोन आ गे, ओकर नाम गिरीश, ओकर नाम गिरीश। अब फोन आइस त ओकर माइक लगे, नी सुनात ओला, त बारी दहन चल दिस, बारी दहन। अब बारी दहन गोठियात गोठियात रेंगत हे, वो जेकर फोन आय, कोनो को आदत हे सब आदमी के, फोन धरिस ते अइसे एक जगह नी गोठियाय। हाँ, ऐसे हो गया, वैसे हो गया। अउ नहीं चार कदम रेंगही चो, हैं? फोन धरिस। वो रेंगत रेंगत गोठियात गोठियात बखरी दहन कुआं बरोबर वाला रहेगा। पार नी बंधा अइसे। बरोबर। फोन में गोठियात गोठियात कुआं में रेंग दिस। त वो दहन रांधनी वाली मन रहा, रांधत कुटत, जजरंग ले बाजी दौड़त आइन, देखिन, ओती आगे मंच दहन, गिरीश, गिरीश। त पब्लिक कहय, कोन गिरीश? गिरीश। कुआं म गिरीश। त कोन गिरीश? त ओकर नाव हे गिरीश। गिरीश। त कोन गिरीश? त गिरीश तो कथन। कुआं म गिरीश, कोन गिरीश? गिरीश। त अब्बड़ बेर में आदमी मन सुरता करिन, अच्छा, गिरीश साहब कुआं म गिरीश गा। हव, तब जानिन त। आज साधन हो गे। पहिली देव ऋषि नारद, देव ऋषि नारद ला निवेदन करिन, महाराज, भगवान शंकर के जइसे कोई योग्य छोकरी हे? नारद मुनि कथे, हे कथस। वो सती देह त्यागे हे ते, अरे राजा हिमांचल के अंगना परबतिया बन। अंचल के आंगन में बिटिया बन के माता सती जनम ले हे अउ जब ले होश संभाले, भगवान शिव ल पति रूप में पाए बर तप करत जप करत हे। सज्ञान होगे, जवान होगे। देवता मन पूछिन, "है कोई कन्या?" तब नारद मुनि कथे, "है नहीं, ओकरेच बर ओ जनम धरे। अउ शिव ल पति रूप में पाए बर तपस्या करत हे। कोन हे? कहाँ हे?" तो हिमाचल के राजा, ओकर बेटी पार्वती। बोलो शंकर भगवान की जय हो। तब कोन ल भेजिन छोकरी देखे बर? देवता मन नी गिन, दाढ़ी वाला जोगी मन ल भेजिन। सब तो ऋषि गे हे। शंकर जी बर लड़की देखे ल कोन गे हे? साधु मन। सप्त ऋषि ल भेजिन, त सप्त ऋषि जाके तपस्या करत तेकर परछो लिस पार्वती। जगइन, पार्वती जागिस, प्रणाम गुरुदेव, प्रणाम। काबर तपस्या करत हस बेटी? शंकर जी ल पति रूप में पाए बर। साधु मन कथे, अरे ओला पति रूप में पाके तोर जीवन दुख से भर जाही। उंकर घर कहींच नहीं हे। गांजा अउ भांग परे, भकवाय रथे पी पी के। न ओकर दाई हे, न ददा हे, न परोसी, न कहींच नहीं। साग वाग मांगे ल काकरो घर जाहूं कबे त कोईच नहीं। डोंगरी घर, न दुआर, न खेती न खार, न धंधा न व्यापार, कुछ नहीं हे। तेला पति रूप में पा काय करबे? ते हमन ला का, हम तोर बर एक से बढ़ के एक राजकुमार ले। पार्वती कथे, मरते मर जाहूं, फेर भोला के सिवाय दूसरा संग शादी नी करों। हाँ? पार्वती साफ किहिस, हाँ। जनम जनम ते रगड़ हमारी, अउ बरौं शंभु न त रहौं कुंवारी। यदि वो मोला नी मिलही, कुंवारी बुढ़ा जाहूं, फेर दूसरा संग बिहाव। सप्त ऋषि परीक्षा पास, तब तो सप्त ऋषि कथे, बेटी अब तपस्या ल छोड़, हमन तोर परछो लेत रहे। अरे शिव से विवाह, शिव से विवाह, अरे तोर होही। बोलिए शंकर भगवान की। देवों के देव महादेव अउ माता भवानी के रिश्ता सप्त ऋषि मन तय करिन अउ शिव जी के विवाह सुंदर कैलाश में प्रारंभ करिन। शंकर भगवान कथे, केवल शादी करने काम मोर, बाकी का करहूं, कइसे करहूं, तुंहर काम। मोला शादी के शौक नहीं हे, लेकिन जगत कल्याण बर करहूं। समस्त देवता मिलके पंडाल सजाइन कैलाश में, अउ शंकर जी के मड़वा चालू होइस। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान तेल हरदी चुपरइया नहीं होय। उहां बिहाव म आए रहे ते मन हरदी वर्दी चुपरे रहे। अउ सब पीसत रहा। दुनिया के बिहाव होथे तिसने शंकर जी ला ढेढ़ा कथे, "चल ना मड़वा म जी।" काबर? हरदी चुपरे। हरदी वर्दी चुपराबो कहो त कैंसिल कर दूं, रेंग दूं जा का। देवता मन कथे, "ओ, तुंहर हरदी रहन दो।" त काला चुपरबे? राख ला चुपरहूं, चुपरहूं का? तेल हरदी नी चढ़िस शंकर भगवान के, राख चढ़िस, भभूत। हाँ, भभूत। ता आज भी काशी विश्वनाथ के मंदिर में, काशी में जो पहली लाश जलही, तेकर मसान गड्ढा के राख ह शंकर जी के मंदिर में चढ़थे शिव पर। ता काशी में रोज मरथे। बोलो बजरंग बली की जय हो। काशी शंकर के नगरी, काशी में रोज मरथे आदमी। कतको झन मरे के लइक होथे नी, बड़े-बड़े सेठ मन, तेला उहां लेग के किराए में राखे रथे, काशी में मरही तरही के। उहां जाथे तहन डोकरा बने हो जाथे, अउ घर में आथे पट ले मर जाथे। हर के नसीब में काशी में मरे के नी लिखाय। काबर? काशी शिव के बसाए नगरी। काशी ल कोन बनाय हे? ब्रह्मा नी बनाय हे। काशी दुनिया से अलग हे, ये धरती से अलग रचना हे काशी ह। काशी ह शिव के त्रिशूल के नोक में बसे हे अउ शंकर बसाय हे। अलग हे तेकर सेती तो ऊंचे बेचाइस। कोन ह? ये हरिश्चंद्र राजा, तारामती रानी अउ रोहित कुमार, तीनों बेचा गे। ये हरिश्चंद्र राजा, राजा हरिश्चंद्र, तारामती, रोहित कुमार, उहेंचे नीलाम होही। विश्वामित्र किहिस, सारे धरती में तेरा राज और तूने दान कर दिया। जहां तक तुम्हारा राज है, वहां तक तू काम नहीं करेगा और मुझे 60 भार सोना दान में दे। त कांसीपुरी में जाके, जे शिव के नगरी, इहेंचे बेचे तीनों। आज उही शंकर के सुंदर मड़वा सजिस, राग भभूति लगिस, बराती जाना हे भगवान से। अउ निवेदन हे आयोजनकर्ता मन, आरती सजाय के तैयारी करहू, काबर कांटा घूमत हे। ए दान के बेरा पता चलत हे, शंकर जी जाही। हाँ? भगवान शंकर दूल्हा बन के सजे हे, त दूल्हा के रूप में जब सजिस, त देवता मन अपन सजे हे, बरतिया, बरतिया तक सजथे। त दूल्हा सबले ऊंचा रथे बराती में, अलग ले दिखथे नहीं दूल्हा। कतको ते ऊंचा जींस ट्राउजर पहिने रह, दूल्हा के बगल में खड़े होबे ते फेल हो जाबे। अब मुकुट टुकुट बांधे रही, मोर ओर अलगे दिख। लेकिन इकर दूल्हा बड़ ढंग के दिखत हे। हाँ, पूरे भभूत ल बुके हे। बड़े बड़े केकरा बिच्छी ला अइसे। कुंडल। हाँ? गल में बड़े जान। अउ जटा ल अइसे बगरा डारे हे, छोटे छोटे सांप ला मोर बनाए से गुद दे। बाघम्बर लपेटे हे बड़े जान असोड़िया ला, अइसे करिस, अइसे करके, अइसे घोंट दे। असोड़िया अइसे बक्कल बने, बक्कल। बड़ा विचित्र दिखत गा, बइहा भूत हसे। विष्णु भगवान कथे, इसने, इसने दूल्हा संग जाबो भैया। हमर लक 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 लक, हमर दूल्हा झकझक हसे, झकहा भूत, त कइसे कर? अलग अलग रहू भई, हमर पार्टी अलग, हमर पार्टी अलग जाहू, थोड़ा दूरिहा में। जाए बर जाबो बरात, लेकिन थोड़ा दूरिहा में। शंकर भगवान कथे, अच्छा, तुमन ब्यूटीफुल हो, हमन वंडरफुल हन। त हमू बलाथन कि भृंगी टेरी सकल गन प्रेरे, अपन संगवारी मन ल बलई भगवान शंकर। हाँ तो जी, दुरिया दुरिया में जाबो कथे मन सुंदर सुंदर मन। हमर संगवारी मन आओ, भृंगी फूकिस, जब पहुंचिन गा। कइसना, कइसना? संग भूत प्रेत पिशाच जोग, विकट मुख रजनी। कोन मन आवत हे शिव के बरात जाए बर? भूत, प्रेत, पिशाच, जोगनी, डाकनी, पिशाच। बोलो शंकर भगवान की जय हो। अब कइसने हे आवत ते मन? कोऊ मुखहीन विपुल मुख। बोलो शंकर भगवान की। शिव के बराती आथे ते अरन बरन के हे, देख नहीं सकत तइसे तइसे। हाँ? एक झन तो आहे ते कइसे करत हे, वो दिखत दुखात नहीं हे, भंग ले बरे बस। एक झन बरात जात हे ते दिखत दुखात नहीं हे, कोन हे काय ते, भंग ले बरे बस। एक झन के मुंह कान कुछ नहीं, मुंह कान नहीं हे, पूरा सपाट, न नाक नहीं हे, मुंह नहीं हे। कइसे दिखत रहिस? ओकर आघू म कोनो खातिस ना बूट बूट देखे बर। मुंहच नहीं हे, काला खाई। हाँ। एको झन आथे ते, ओह, गोला बरोबर। हिस्ट पुस्ट। अब एके झन आथे ते मन अति तन खीना। थिंग। एकदम। धक धक। पक्ति ल गिन डारथे ओकर 1, 2, 3, 4, 5। हाँ। कंकाल से। हाँ। अरन बरन के, कोऊ मुखहीन विपुल मुख। एको झन के इतना कन मुंह हे दाई हो, इतना कन। हाथ में मुंह, कोहनी मुंह, पीठ में मुंह, पेट में मुंह, अंगरी मन में मुंह। खाना हे तइसे कर दिही, तहान ओ खात के। बोलो दुर्गा मैया की जय हो। बड़ा विचित्र विचित्र बराती अउ रवाना होइस कैलाशपुरी से। बोलो शंकर भगवान की जय हो। भोले बाबा के बरात जा। बरात जाबो ना भोला के बरात जाबो। बरात जाबो ना भोला के बरात जाबो। पहुंचे हे। त बरतिया आथे कोनो गांव के होय त सबले पहिली लोग लइका मन दौड़थे। हर गांव के लोग लइका मन पहिली जाथे। अरे बरतिया आगे, चलो, चलो, चलो। त यहू गांव के मन गिन। त उहां तो भूत परेत बइठे रहय। दिन मान भूत परेत। भग भग बरत, भग भग बट बट। लइका मन देखिन, हपटत गिरत भागत हे, बचाओ, बचाओ। घर घर में लइका मन कांपत। कइसे होगे? कतको झन लइका बक्का नइ फूटत। भू, भू, भू करत। का? अब्बड़ बेर का? भूत, भूत, कहाँ? बरात, भूत, बरात, भूत। जाग सियान मन देखिन, त शंकर के पूरा गना हे। जो जियत रही बरात देखही, ला बात यस लरकन कही। जीवन साहू, नंदनी साहू, दिव्या साहू, युगल साहू, अजय साहू, 50 रुपया भगवान के चरण कमल से प्रेम भेंट। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। लइका मन रोत रोत कहय, ए जी जियत रही ते बरात देखही ददा, बरात नइ होय, आने बरात आथे तइसने। वो तो भूत परेत आय। गांव सियान मन जायजा करे लगिन, तो सामने में शिव अउ शिव के गण, ओकर बाद नहाकिन तो देवता मन आय। बोलो शंकर भगवान जय हो। आके सियान मन सब लोग लइका ल चेतइन, बेटा हो, वो शंकर भगवान के गण हे, कुछ नइ करे, मत डर्राव। तब बोल काला नइ डर्राबे, इकर बइठ के भांग ले भर दिही, नइ डर्राबे। भले कुछु नइ करे। बराती परघनी में शंकर के गण मन नातिन, ओमन ब्रेक डांस वाला नोहे दादा। हाँ। काकरो मुड़ी ल धरे ना, काकरो ई कटोरी, माड़ी करके कटोरी ल एक झन बजात हे। हड़ा गुड़ा ल धर के बजात नाचत रहय। गांव के मन कहय, का बाजा हे भइया, इकर का बाजा हे? इकर बाजा स्पेशल वाला हे, चाइना मॉडल हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर के बराती परघनी में गांव वाले मन कोई तिरियाय नहीं, दुरिहा दुरिहा ल देखे। भूत परेत नाचत ते में कते नाचहूं कर। अउ जब परघा के लेगिन, त दुल्हिन के दई दुल्हिन ला निकालत हे। अर्थी देखिस शंकर ला, ओकर गण ला, मैना चक्कर खा गे। चक्कर आ गे मैना ला। भीतरी में लेगिन, उतना दूर दुखी पानी वानी छूटी। रानी दई, रानी दई, चेत कर, चेत कर। आरती कर। मैं नइ दंव। मोर अतेक सुंदर बेटी, वो भूतहा ल नइ दंव। मैना कहय, ओला मैं मोर बेटी नइ दंव। अतेक सुंदर मोर हीरा बरोबर बेटी, लक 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 लक। अउ कहाँ के जोगड़ा? मैना तैयार नइ हे, रोत हे। समझा डारिन सब, नइ मानत हे। तब शंकर भगवान का करिस? अपन असली रूप ले देखाइस। बोलो शंकर भगवान की जय हो। मैना ला दर्शन दिस। शिव के असली रूप का हे? शिव जइसे गोरा नारा दुनिया में कोई देवता नहीं। शिव अतका सुंदर कोई देवता नहीं। 33 करोड़ देवी देवता। शिव जब प्रकट होइस, भूतहा जोगड़ा दिखत रहिस। छक छक ले, छक छक ले। अभी गायेन नहीं। कर्पूर गौरम करुणावतारम। कर्पूर गौरम करुणावतारम। अउ सिंगार कइसे? जइसे सब दुल्हा के सिंगार रथे, वइसने। बाघम्बर वाला नहीं, स्पेशल सूट बूट में प्रगट होइस राजकुमार सही, शंकर के रूप। ओला देखिस मैना कथे, "तें हरस बाबू, मैं तो वो तोर दमाद बने ला।" देखिए, भक्त और भगवान की बात है। बोलो दुर्गा मैया की जय हो। जब शिव अपन असली रूप के दर्शन करिस, साक्षात्कार, तब मैना ह अपन बेटी ल देबर तैयार होय। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ सुंदर आरती उतारिस, अउ सुंदर रसम निभाइस। शिव अउ भवानी, चाहे उमा कहा, संबिका कहा, पार्वती कहा, सती कहा, अनेक नाम, अनेक रूप, लेकिन माता एक है। बोलो दुर्गा मैया की जय हो। हर जनम में शिव के ही अर्धांगिनी बने बर, हाँ? अउ जतका बार माता ये देह ला त्याग करथे, वो हर जनम के मुंडी शिव धारण करथे। बोलो शंकर भगवान की जय हो। आज माता पार्वतिया और भगवान शंकर के सुंदर विवाह रचना। राजा हिमांचल के नगरी में, अरे सप्त ऋषि विवाह रचना शिव जी भवानी के करवाथे। शुभ आशीर्वाद जी सब देथे। अरे मंगल चरण। जब जब धर्म घटा रे, प्रभु ने अवतार लिया रे। जब जब धर्म घटा रे, धर्मी अवतार लिया रे। कभी राम बने, घनश्याम बने, राम बने, संत को उबार ले, जगत को उबार ले, जगत को उबार ले, जगत को उबार ले। ओ जगत को उबार ले, जगत को उबार ले, जगत को उबार ले। बोलो विश्वनाथ भोले बाबा की। शिव भवानी माता पार्वती के सुंदर लग्न पढ़िन। लग्न पढ़े के बेर बहुत बड़े विवाद होय, बहुत बड़े विवाद। काबर साकोचार पढ़थे ते महाराज काय कथे, अपन नाम धर, अपन गोत के नाम ले कथे। बोलो बजरंग बली की जय हो। यशोदा बाई ध्रुव 10 रुपये सप्रेम भेंट करे, बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। निवेदन हे, अब आरती सजाओ, समय हो गया। तोर नाम अउ तोर गोत के नाम महाराज पूछत। त बइठे रहे बिहाव घर में, ते मन कहे, तोर नाम, दूल्हा के नाम, शंकर जी, तोर ददा के नाम, चिट करेन पोट, तोर गोत, चुप। ओ पार के परिया मन कथे, एकर गोत के पता नहीं, एकर ददा के पता नहीं, एकर दाई के पता। कइसे टाइप के रिश्ता जोड़ाथे जी, कइसे? रुक गे उंकर बिहाव, रुक गे। खबर चल दिस काकर कर, टुनुन टुनुन कर। टुनटुनी वाला आइस, कोन ए रे गोत पूछथे ते हरे? कोन ए रे ओकर गोत पूछत, ओकर दाई ददा ल पूछत ते हरे? कोन ए रे? वो कोन ए जानथस? वो अविनाशी हे, न ओकर आदि हे, न ओकर अंत हे। ओकर दाई ददा जानहूं कथे, राह पटाओ। बोलो दुर्गा मैया की जय हो। पूछे रहे ते मन कथे, नहीं, दूसरा घर पूछथे, तइसने गोठियात रहिन गा, हम का करना भाई की। शंकर भगवान के न आदि न अंत, तेला ते काला जानबे, बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ। भगवान शिव अउ माता भवानी के सुंदर लगन पड़िस विप्रदेव, देवर्षि नारद मुनि विराजे हे। माता पार्वती अउ शिव के सुंदर विवाह संपन्न करा दिस। माता मैना राजा हिमांचल सुंदर टीका टीके आशीर्वाद दे अउ भगवान शंकर पार्वती ब्याह के कैलाशपुरी लावत हे। सब देवता प्रसन्न चित्त हे, हंसी मनाथे, खुशी मनाथे। काबर? इकर शादी में देवता मन के हित हे, जगत के कल्याण हे अउ तारकासुर के मरण हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अरे सुंदर दुल्हन को जी लेवा कैलाशपुरी जी आते हैं, खुशी खुशी जीवन भाई शिव जी भवानी। विवाह संपन्न होइस। हाँ, समय के अनुकूल शंकर जी के शादी के मांग होइस। तो बस ओला थोड़ा थोड़ा झलक चलाए गिस और समय भी 1 बज गे। तो निवेदन हे आयोजनकर्ता मन से, काबर लगातार चलत हे अभी हमर कार्यक्रम ह। मात्र सुरहुती के दिन खाली रहिस, एक दिन बस। आज ह 62वाँ दिन हे, 62, 60 2 62। रोज भगवान के दया से दौड़त हे गाड़ी ह, और रोज 12 1, 12 1 बजत हे, तभो ले गाड़ी चलत हे। वो चलत हे, चलन दे, जे दिन राठी ते दिन बइठबो। बोलो दुर्गा मैया की जय हो। ताली बजा के चल भजन कर। आरती ले आओ। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। निवेदन है, सब अपन अपन आसन में खड़े हो जाओ, भगवान जी का आरती होना है। प्रेम से बोलो बांके बिहारी लाल की, विश्वनाथ भोले बाबा की, भोली लक्ष्मी माता की, बजरंग बली महाराज की जय हो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी। प्रेम से बोलो भक्त और भगवान की जय हो। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय हो। हो जा प्रदक्षिणा। यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणायां पदे पदे। आरती दिखा दो भगवान का। ओम चंद्रमा मनसो जातः चक्षुः सूर्योऽजायत श्रोता द्वादश प्राणस्य मुखादग्निरजायत। दीपं दर्शयामि। साज्यं च वर्तिसंयुक्तं वाहिना योजितं मया। दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापहम्। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर। यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। नानाविधानि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च। पुष्पांजलि मया दत्तं गृहाण परमेश्वर। मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। चलो भजन हो जाए। प्रसाद हो गया ना वितरण? प्रसाद हो गया। चलो। मोहन बंसी लेके बजाए, तेरो बंसी मन हरे, घर आंगन ना। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। हे मोला निक लागे कान्हा, मधुर मधुर मुरली हे। मोला निक लागे कान्हा, मधुर मधुर मुरली हे। मधुर मधुर मुरली हे। मधुर मधुर बंसी हे तो। मधुर मधुर मुरली हे तो। मधुर मधुर बंसी हे तो। मधुर मधुर मुरली हे। मोला निक लागे कान्हा, मधुर मधुर मुरली हे। मोला निक लागे कान्हा, मधुर मधुर मुरली हे। धान ले लुए बिने ला कानसी। भगवान के मंदिर मा ये बाजेला बांसुरी। राधे राधे। श्याम से मिला दे। ये मोला निक लागे करिया, मधुर मधुर।